ग्राम बड़भूम के जम्मो ग्रामवासी मन ला मैं बार-बार धन्यवाद देथंव। काबर कि आप मन अपन कीमती वोट ला दे के आज मोर बाई ला सरपंच पद में जिताए, सियानी करे के अवसर देव, लेकिन वो माई लोगन के जात होथे, कहां आए जाए बर तकलीफ होथे, तेकरे कारण पंचायत के सारे काम धाम जिम्मेदारी मोर ऊपर हे। अभी ब्लॉक में जात हंव, चलना चाहिए मोर घर। अइसे तो जानत हस बहिनी तोर भाटो के चाल ला या, कहाँ जाथे, कहाँ ले आथे, तेकर कोई खबर नहीं हे या। अउ आज ते घर में आ ले किरण के बाबूजी, तोर बुता ल बेकरो ला बचनी हो। ए लक्ष्मी, ये किरण के माँ। अई का होगे? मार गली गली चिल्लात आवत हस कथों। अरे मैं जब भी घर में आथों, दरवाजा पूरा पारा मोहल्ला में गूंजत रथे, त तोला अच्छा लगथे का कथों? हाँ, मोला अच्छा लगथे कथस। का होगे? का होगे कथस? मैं हा तोला पूछथों। पूछना जी। आ ये घर में बेटा हरी नौकर रखिस कि मोला नौकर रखिस कथों? जी, हरी रखे नौकर। हरी नौकर रखिस ना? तब जी। त दू ठी भैंसा भगा करिस ना? हाँ। ओला कोटना में बांधे हूँ, पानी में देंव, भूसा में देंव, अउ का करते हैं? ले लगा। ए नौकर टुरा के लापरवाही करन, कांच झेलथों, बाई दू चार बात सुनथों मैं। वाह रे टुरा, आज ते घर में आता तोर मजा ल बताथों। अरे हरी रे, ये हरी। ये, अभी चले बइला भैंसा ल कोठा म ओइलाए हंव। अब एकेच कनिक बाड़ी डहन जात रहेंव। हमर घर ददा ले अइसे का काम पड़ गे, दुनिया बहिर चिल्लावत। हो सकथे घर में कहीं काम होही, पहिली घर डहन जा ले। ए, ददा हवत का? अरे आगे हरी, आगे रे। ए, पाँव परत हंव ददा। खुशी रहा बेटा। पाँव परत हंव। खुशी रहा बेटा। पाँव परत हंव ददा। खुश रहा कहा तो का रे? काबर चिल्लात हस गा? अरे काबर नहीं चिल्लाऊं हरी? काम धाम ला सही करते तब ना बेटा। वाह, काम धाम पूरा फिनिश। वाह रे फिनिश वाला। हाँ दादा, अच्छा। अरे तोर ईद फिनिश का तो मैं फिनिश जात हूँ रे। कैसे हो गए गा? तोर माँ कहत रहिस बेटा कि कोटना में पानी ला मैं भरे हूँ, भैंसा मन ला मैं बांधे हूँ कि कहत रहिस, त कैसे रहे रे? अरे तोला घर में काम करे रखेन कि तोर आरती उतार रखेन बेटा। वाह, बछरू ला तो छेंके ल गे रहे हों गा। काला बछरू ला छेंके जाबे। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ये तो टुरा भी ऐसे। ए, पाँव परत हंव। खुशी रह बेटा, खुशी रह रे। कोल्होड़ा ले घला घूम के आथस। सुकर के मोर चरण में गिरथस। मोर आत्मा बड़ गदगद लागथे गा। ना दाई। अई ता गा। महूं ह नहीं हो। हाँ। तुंहर मन के पाँव ला परथों नहीं दाई। हाँ। महूं गदगद। दूरे चंडाल हो सही कहा है। अरे गदगद वाला, अरे ही तो लाट प्याट टुरा ल बिगाड़थे ना, तेरे बसर काम लापरवाही करथे। काबर हे खिसियाथस गा? काबर नहीं खिसियाहूं रे? काम धाम ला सही करथो कथस का? करत तो हन। तोर काम धाम में ठिकाना नहीं है बेटा। कैसे हो? देख, उदे बछरू मन ला पेरा दे हस रे। ये बछरू मन के बात ल झन कर दे। का होगे बेटा? ये मन मोर दिमाग ला खा के रख दे। कैसे बताबे कर? जैसने गौठान डहन लेगथों नहीं, हाँ। ओइसने घर में आके खुसर जाथे। त खाए पीए ला नहीं देबे, त नहीं आही बेटा। ओही पर से झिटका परत हे मोर ददा। तब रे। एक काम करथों, हाँ। ये मन ला कोड़हा भूसा खवा के आ जा। ले जा बेटा, ले जा। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? बेटी किरण कहाँ गे, नहीं दिखत हे? बेटी किरण के बात ला पूछथस किरण के बाबूजी। हाँ, हाँ। किरण के सहेली ममता अउ सीमा रिहिसे। अच्छा। तीनों बहिनी ना, हाँ। साबुन अउ कपड़ा लेके तालाब में नहाए ल गे हे। अच्छा, तालाब में नहाए गे हे। हाँ। देख किरण के माँ, अरे महूं ला समय होथे जी, मोला ग्राम सभा जाना हे, फल लाग दे तो। अई कहाँ जाबे? अरे ग्राम सभा मीटिंग जी। अई आज मीटिंग हे का या? तब जी। किरण के बाबूजी, आज के मीटिंग में मैं ह जातेंव त नहीं बनतिस का कथों? हाँ, कैसे बात करथस ये? भाई, ग्राम सभा मोला जाना हे जी। अई त सरपंच तो मैं हरों। का बात ये हे ना बाई? हाँ? भाई, महिला सीट रहिसे ना, तेकरे कारण तोला खड़ा करे गे हे, लेकिन सियानी तो मोला करना हे ना। सियानी तोला करना हे? तब जी। तब फाइल अलमारी में रखा हे, धर के जास या मत जास, ओला का करे बर हे? हाँ, तो सीधा घर में समझे, मोला जाना हे ग्राम सभा, चलना चाहिए ग्राम सभा। चिल्ला सकत हो। हे, हंसना नहीं है, हल्का से मुस्कुरा सकत हो। तुमन हांसथो रे टूरी हो, मोर बाई श्रीमती रेवती बाई भयंकर जोर से मोर बर गुस्सा हो गे। कतिच हमर गांव के सियानी ल करत हो। रोज के जावत हस मीटिंग, मीटिंग, ये गली रेंगत हस, वो गली रेंगत हस, लीटिंग, लीटिंग, ये तोर तरीका? अरे बाप रे, ओकर गुस्सा ल देखे मैं थर्रा गेंव, लेकिन महूं कम नहीं, ओकर से ज्यादा भड़क गेंव। आसमान गुस्सा मोर शरीर में, आंखी लाल लाल, हाथ गोड़ कट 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 करे। हव जी, अचानक ओ समय तुमन एक आध आदमी मोर आघू म जतेव ना, हो सकथे मोर गुस्सा ल देख के तुमन हार्ट अटैक हो जतिस। इतना बदल गेंव, लेकिन कुछ नहीं बोल पाएंव दाई। मने मन के घुसिया गेंव। अउ काबर झगरा करथे ददा, महूं अड़हा आदमी, सबके धान पान ह लुआ टोरात हे। मैं पाछू सरौना धान ल बोएंव, अउ ओमे लग गे हे बीमारी, त हमर घर किथे दवाई छींच देते, महूं लग गे हे। सब ओ चुचर डरही, त हम काला चुचरबो? ये ओकरे झगरा हे। महूं कथंव, सही बात तो कहत हस वो। मैं चल देंव स्प्रेयर वाला करा, दे भैया तुम्हर स्प्रेयर ला जी। ओ बेचारा बताइस ड्रम ह बने हे गा, पाइप ह फट गे हे। त ओ फटलो लानतेंव त गोदगोदानी हो जतिस गा। भाई के दूसरा जुगाड़ करहूं, कहां लगे। अरे, मोला त आज गांव के सियान मन बताए हे, ग्राम सभा के हांका डालबे। अब मैं भुलावत हंव। पहली बस्ती काम करहूं, ओकर बाद घर दुआर के बुता ल देखहूं। चल। अरे पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। पुन्नी के चंदा के अलग चमक हे, पुन्नी के चंदा के अलग चमक हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। सुनो, सुनो, सुनो हो रे भाई हो। आज हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखे गे हे, जेमे गांव के जम्मो सियान, लोग लइका, डोकरी डोकरा, नोनी बाबू, छेरी बोकरा, मई पिला, सकलाते जाव रे भाई हो। ते हांसथस ओ दाई, पीरा ल हम जानबो। पारा तले पोटा ए पार चढ़ जाथे। कभी कभी त लगथे कि नाम लेके मर जतिस तइसे लगथे। फेर सोचथंव, मैं मर जाहूं ते छत्तीसगढ़ में शेर बांचेच कतिक हे। मन ल थाम लेथंव, चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। मोर मयारू संगी के बाते अलग हे, मोर मयारू संगी के बाते अलग हे। या, मैं तो डायरेक्ट पटेल घर तनी आ गेंव जी। गांव के सियान हे, ग्राम सभा तो जाही, बुलाथंव साथ में चलबो। ए, कहां जी पटेल? ये पटेल। कनो जी। बड़ा विचित्र इंसान हे गा, पटेल कथंव, कनो जी कथे। मैं हाड़ी पर आयो जी। आ, दूनों झन एके दरी उसनाबो। ये पटेल, हाथ गोड़ ला सकेल, कपाट ला ढकेल। मोला अच्छा नहीं लगे ऐसे आदमी। समझ नहीं आय का बूता करथे तो। जय राम कोटवार, काबर चिल्लाथस जी? जय राम, जय राम करत हस, भीतरी घर में का बूता करथस, समझ नहीं आय। अरे भाई, कुछु काम रहिस हे त अंदर में नहीं आते? कैसे निंग जाबो दादा? भीतरी में का करत हस ना का? ले, कोई आपसी बात रहिस हे ते एक। जमाना खराब हे। कैसे? भीतरी घर में निंगहूं, पैसा कौड़ी रखत हस, पैसा ल देखथे त आदमी के नियत बिगड़ जाथे। उही पाय के हम काकरो घर नी खुसरन। अच्छा, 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 चल ठीक हे, ठीक हे। हाँ, त ये बता, हाँ, का रखे? ये तंबाकू कोटवार। तंबाकू? हाँ। त ते गांव पटेल के तो हो। अरे का होगे बता ना? लइका मन के सामने में तंबाकू माखुर खाबे, अच्छा बात हे? वो तो बने बात तो हाँ, जी। बने बात हे। बस्ती के लइका ल हो चाहे घर के लइका ल, जैसे संस्कार देबे, वैसने काम करही। लइका मन समझही गांव के बुजुर्ग सियान हे, तंबाकू खात हे, अच्छा चीज होही तभी खात हे। काली लइका मन शुरू नहीं करे। अरे नहीं खा लइका मन। काला नहीं खाही। फेंको। फेंको ले। चल फेंक दे होता। फेंक। हाँ, हाँ, फेंकत हूँ। रुक, रुक, रुक। वाह। थोड़ा से मोला दे, ओकर बाद फेंक देबे। ये बता, ते जात कहाँ हस? अरे, या तो ग्राम सभा हे का जी। हाँ। ते गली तरफ से हांका डालत आत हस ना, मैं बाद में सुने चल जाबो, चल। अच्छा, अच्छा, आओ, अच्छा। जल्दी चलो। ले, अच्छा। ए, साहू जी, ए, साहू जी। का जी? कैसे ग्राम सभा नहीं जाना हे जी? अरे, ग्राम सभा में जाए बर तैयारी करत रहेंव जी। जय राम, जय राम, जय राम साहू जी, जय राम साहू जी। बात ये हे ना साहू जी, भाई ग्राम सभा में जाबे तो अपन पक्ष के आदमी रथे ना, तो बोले में दमदार रथे जी। अपन पक्ष के आदमी रथे, दबाव रथे जी। दबाव रथे, बिल्कुल सही बात ना साहू जी। वाह, जय राम कोटवार। जय राम। जय राम जी पटेल। जय राम, जय राम, जय राम, जय राम। जय राम जी साहू। जय राम जी, जय राम जी। तहू मन आए हो? हाव जी, हाव जी। आए हो त खाहू नहीं त बड़ पछताहू। मैं पिछुआ गेंव तइसे लागथे। यहाँ सब झन आके चिमचिमा के बैठे हैं। ओ हो हो हो, बाप रे, बाप रे, बाप रे। अरे मैं हो जाऊँ मीटिंग में, एकाध ठन आवेदन देहूँ, मोरो पास हो जाही ते हो जाही। चलो मीटिंग डहर चलत हूँ। ए डोकरा। राम राम। राम राम करत हस, तोर ब्रेक शू घस गे हे का? राम राम कथों कोतवाल। पाय पर सियान मन राम राम नहीं बोल। राम राम पटेल। राम राम। राम राम। त वो परौनी दिखत तोला का? जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम, जय राम। त ए का चीज तोर, ए का चीज तोर, हैं? ये? एकर बिना राम राम नहीं निकले कोतवाल। मने तोर पुरखा के सियान मन के घला अइसे हाले। चुप ना। कहाँ गोठियाथे बिया? ए पटेल। हाँ। आंव ततका समय देखथों सरपंच नहीं दिखत। अरे महूँ देखत बाग सरपंच नहीं दिखत हे। हाँ। ओकर घर वाला आहे पूछना जी। ये कैसे का? हाँ जी। सरपंच कैसे नहीं आए? सरपंच? हाँ। अरे मैं तो हूँ जी। त लुगरा ल कहाँ छोड़े हो? त कैसे मैं लुगरा पहनूं यार? त महिला सरपंच हे काका? वो तो हवे जी। वही ल पूछत काबर नहीं? त बात ये हे न यार कोटवार। हाँ। अरे मैं जिहाँ जाथों ना, त मरिया कि नहीं जाए जी, ये संस्कार हे मरिया। कैसे साहू जी? बिल्कुल भाई। तब जी। अच्छा, मने आप मन जाथो तिहाँ वो नहीं जाए? वो नहीं जाए। अब मान लो जाए तुमन घर में जात हो। हाँ, हाँ। त वो दूसरा घर नहीं जात होही। कैसे बात करथस कोटवार? वो काबर दूसरा घर नहीं जी? अच्छा, तिही बोलथस मैं जाथों तिहाँ नहीं जाए। त मैं घर की बात थोड़ी करत हूँ यार। हाँ। मैं चार झन में जाथों ना, ते वाली बात करत हूँ। अरे भाई, ग्राम सभा में सेलसी का दस्तखत के जरूरी रहिथे। हाँ। करही कौन? और चिंता काबर करथस यार? अरे मैं घर में जाऊँ। हाँ। और सील मरा के दस्तखत रख ले आनू। तुमला का चिंता हे जी? मने दस्तखत करवाए घर जाबे? तब जी। त तो रात में हमन अंडा भूंजी खाबो। यार, समय से खाए के देखा ऐसे बात साहू जी। अरे कोई अधिकारी आगे तो जवाब कौन दी? तो मैं तो दूं यार। यो, जानो मानो मैं ही सरपंच हूँ, मैं तो दूं यार। सब के बता। देखे जी साहू, हैं? मैं तो दूं यार। अरे ठीक तो कहाथे जी। भाई जब सरपंच के पति स्वयं आए हे, समझा साहू जी। त तोला का चाहिए जी? तब जी। मैं हाँ तोला बहुत दिन के देखत हूँ। देख ले, देख खड़े जी। ते मोर बर प्राइवेट जलथस। देखे, जले में आ गया। एक तो सियान आदमी के तोर लिहाज करथों। हाँ। अब बोल दूं तो बुरा लग जाही। नहीं तो का बोलना हे तेला बोलना जी। देख, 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 मोर टेंशन भर मत देवाबे ना, मैं बता अरे, दूं। टेंशन वाली का बात हे यार, का बोलना हे तेला बोलना। बोलना का? कैसे तेली आदमी होके बधिया खाथस? एक मिनट, जरा समाज में चले कुछ भी बोल सकते हैं। अरे पूरा समाज में मोर बदनाम कर दी भाई। जी। तभी पाए के नहीं बोलों। कुछ बोल देबे जी। हाँ, त तिही के बोल, बोल। त अइसने बोलबे जी। हाँ, त निपटा ना जी। अरे सदा दिन निपटा हन। अब आप जी निपटाबो। मैं आवेदन जमा करवा दे। जमा करवा। जतिक भी आहो ग्राम सभा में काका, काकी, मौसा, मौसी, फूफू, फाफा, जम्मो झन से निवेदन हे, जौन जौन आवेदन लाए हो, चाहे प्रधानमंत्री आवास होय, निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन की छेरी खोली, तत्काल आवेदन जमा करो, बारी बारी से निर्णय करबो, देना हे कि नहीं देना हे, ना जी? हाँ, हाँ, जल्दी जमा करवा। हट ले। अरे, ये कोतवाल ह जमा कर कथे, मैं जब हम धर लटके हूँ, देखे, एक झन लइका ला लक्कड़ धक्कड़ लिखवा हूँ, अउ ये दे भुला गे का गा? हाँ, ये दे, हावे, हावे, हावे। ये पटेल। हाँ। ये दे, पढ़ दे तो दादा। का हरे गा? ये आवेदन हे, एक झन लइका लिखवा हूँ। कब लिखवा रे? आज बिहनिया को। अच्छा, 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 अच्छा। हाँ। एक आवेदन आज मैं पढ़ू, तुमन पढ़ू। त धरेस का जी? आओ। अरे पढ़ ना जी, सुन लेता। चल, पढ़, पढ़, पढ़ता है ना? हाँ। पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदय, ग्राम पंचायत बड़भूम। रा, रा, आ के मात्रा तोर ददा ह पढ़। अरे छोटे छोटे बात लगत हस। का छोटे छोटे बात हे? मात्रा में संसार चलत हे, बात करथस। संसार लिखाए बीच के स के मात्रा ल हटा दे तो ससर नहीं होही। अरे हो, कर दीजिए, हो, हो। हाँ। फिर से पढ़त हो ना? हाँ, तरीका पढ़ दे, पढ़ दे। प्रति श्रीमान सरपंच महोदया, हाँ। ग्राम पंचायत बड़भूम, विषय प्रधानमंत्री आवास दिलाने तू बाबत। बाबत। हाँ। प्रधानमंत्री आवास? हाँ। अरे डोकरा नहीं मिल सकत जी। पढ़न दे दे जी। त पढ़े का जी? ये योजना का करे? अरे गरीब मन के भैया। त डोकरा तोला भरे बोजे दिखथे। हमर पंचायत अच्छा वही से गरीब दिखथे। आ त आवेदन आइस का जी? आइस का जी। हाँ। पढ़िस का जी? हाँ। ओकर निराकरण बता। नहीं मिल सके। तभी ले ग्राम सभा तुंहर ब्याराम नहीं कर डर। कते ग्राम सभा ब्याराम होथे जी? आ त कते फैसला दुए झन कर डर। अरे सही बात के फैसला करथन हम। थोड़ा थोड़ा बात राजनीति में लेथो। त व्यक्तिगत लेथन। अरे डोकरा मिलते त अरे गांव के विकास के बारे में सोचो समझो। अरे विकास के बारे में सोचथन समझथन तभी बात करथन कोटवार, हाँ। हम ऐसे बात नहीं करन। ऐसे बात करता तो हुआ। बात ये है ना भाई। हाँ। अरे भाई डोकरा योजना फायदा मिल चुके हैं। बेचारा चुटा मुटा है। वहाँ मिले हे मोला। वाह, तोला मिले जी? कते कर मिले हे? अरे पिछले दर इंदिरा आवास मिले 10 साल बना जी। अरे होथस कोन? कोन, मैं? हाँ। अरे मैं सरपंच होथों, हमर पंचायत के, समझे? अरे सरपंच तो तोर पत्नी हे। हाँ। ए डोकरा। एक तरफा बोले सियान। मोर भाई से ठीक नहीं बता तुम्हें। ऐसे कर दे। अरे, अरे, जान के पूरा हड्डी नहीं निकला। हाँ, सब तमाशा करे लगथे का जी? ए भगवान, अरे। इतना टिटी रहते सही में, तोर तो बस्ती में नहीं हे डोकरा। रेंग ना डोकरंडा। वा कोंटा म जाके वो हला डारबे जाइसे। हाय दादा रे, बाँच गया, बाँच गया। छाती भार पटक दे रही, फट ले परान छूट जतिस, मोर बाई रांड़ी हो जतिस दाई। स्थगित ग्राम सभा। होना चाहिए का जी, ये इसने झगड़ा लड़ता करता लग ग्राम सभा होई, तमाशा जी हमार पंचायत में। तहूँ सियान आदमी को ढीला घनी गोठियाते जी। तहूँ गांव के कोटवार हस, हाँ। त शांति से बात नहीं कर सकते जी? अरे शांति से रोज बातचीत चलत रहिस। हाँ। ओकर घर वाला जान डरिस। कते शांति कहात हँव मैं, हाँ? हमर पड़ोसी ल। तोर पड़ोसी बात करत हँव, प्रेम से बात करते ये चीज कहात हँव। अरे त ते कार तनियाथस जी? त मैं ही तो तनियात हँव जी, त ते चुपचाप खड़े हवस का? हाँ, त तोर कर चीज बस हे, तोर कर भर के रख। अरे मोर चीज बस ला मोर कर भर के राखहूँ, हाँ। तोला नहीं दे देंव, समझे? हाँ, त रेंग ओ डहर। हाँ, रेंग ओ डहर। ये ओ डहर। ले देखे, घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। ये एक झन लइका हे, पढ़त लिखत हे, ते कभू अक्कल नहीं हे। कोन जनी कोन डहर के समझ नहीं आथे लइका। अब मैं कोन डहर खोजे जाहूँ? कका, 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 तरिया पार में गे हे। कका, ये तो भाठा में गे हे। समझ नहीं आथे लइका के मारे मोला। हलाकान कर डरिस, परेशान कर डरिस। अब मैं कोन डहर खोजे जाहूँ? अरे एती ला खोजँव कि ओती ला खोजँव। कंठा रे मोला। हलाकान कर डरिस। अरे एती ला खोजँव कि ओती ला खोजँव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा, तरसत हावय मोर चोला, मयारू बेटा, तरसत हावय मोर चोला, मयारू बेटा, तरसत हावय मोर चोला। अरे, अरे! एती ला खोजँव, ओती ला खोजँव, खोज डरेंव चारों डहरिया। मयारू बेटा, तरसत हावय मोर चोला। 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 रवि! मैं आ गया बाबूजी। बेटा रवि। हाँ बाबूजी। मैं तोला कहिथों बेटा, पढ़त लिखत हस, डेंग डेंग ले बाढ़ गे हस, फेर कोनो अकल नहीं हे का कथों। कहाँ जाथस, कहाँ आथस, थोड़को बता के जाथस, नहीं बनतिस का? घर में आके देखथों, कपाट एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। अच्छा लगथे त खुल्ला करके जाथस ते। अरे बाप रे, लगथे आज बाबूजी मोर बर बड़ा जोर से गुस्सा हो गे संगवारी हो। अरे का करबे यार, गुस्सा होथे, बड़ बड़ा मयारू हे मोर बाबूजी हर। ए बाबूजी, मैं अभी ले चाहूँ, अते हमला अत्ते खिसियाथस गा। कइसे नहीं खिसियाहूँ? एती खुल्ला हे, एती खुल्ला हे। आज मैं तो कहत हूँ, का कहत हूँ? ओह बाबूजी, मैं समझ गेंव गा। आखिर में तोला बता के नहीं गेंव, ओकरे बर चिल्लावत हस। तो काबर खिसियाहूँ मैं? बाबूजी, हमला जाए बर टाइम नहीं हो गिस हे। अब ते घर में रहेस नहीं। अब बता मैं कोन ला बता के जाहूँ? हाँ, हाँ, बात अब बिना मतलब के खिसियाथस। आ, आ बेटा, आ। बाबूजी, ओए। दरअसल तोला पता नहीं हे गा। का बात के? बाबूजी, मैं तो ब्लॉक ऑफिस गे रहेंव गा। ब्लॉक ऑफिस गे रहे? हाँ बाबूजी। का काम लेके गे रहे बेटा? बाबूजी, हाँ। ए मोर पढ़ाई लिखाई के बारे में तोला बताहूँ। हाँ, हाँ। अब ते पढ़े लिखे नहीं हस, का बात ला जानबे नहीं हस, का बात ला जानबे गा? हाँ, हाँ, बात तो सही हे बेटा। लेकिन एक बात हे बाबूजी, जब भी मैं कोनो डहर ले आथों, तोला देखथों, तो घर के आगू में खड़े रहिथस। अउ एती ओती चारों डहर ला देखत रहिथस, अउ बार बार रवि, रवि करके चिल्लावत रहिथस बाबूजी। ये मोला बहुत दुख लगथे बाबूजी। ओहो। हाँ। बेटा रवि। हाँ गा। ते कहिथस बेटा मोला रात दिन गली गली चिल्लावत रहिथे कथस गा। हाँ बाबूजी। बेटा रवि, ते ही तो मोर एक दुलरवा बेटा हवस रे। हाँ। जब तोला मैं नहीं देखों ना, त मोर मन लगे रहिथे कि बेटा रवि कोन डहर चल दिस, कोन डहर चल दिस। कहिके, कहिके तोला गली गली चिल्लावत फिरत रहिथंव बेटा। ओहो, मोला माफ कर दे बाबूजी। बेटा। मैं तोर मन के बारे में नहीं समझ सकेंव गा। अउ तैं मोर कारण बहुत दुख तकलीफ उठाथस ना। अउ सही बात ला कहाथस बाबूजी। काबर कि हमर घर में जिए अउ मरे बर केवल दुए झन तो हवन बाबूजी, बाप अउ बेटा। मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के चले गे दुनिया ले। मैं तो बचपन से तोरे गोद में पले बड़े हंव बाबूजी। अरे तहीं ल जानथस बाबूजी, माँ बाप सारी दुनिया की खुशी मोला तोर से मिलथे गा। बेटा, बस। तोर पूरा अधिकार हे बाबूजी मोला कहे बर। बस गा, बस। ठीक हे बाबूजी, आज के बाद तोला कभी दुख तकलीफ नहीं देंव। अउ जब भी घर से कहीं जाना रही, ते तोला बिना पूछे या बिना बताए घर से बाहर कदम कभी नहीं रखंव बाबूजी। नहीं जास ना? हाँ गा। ठीक हे बेटा। ए बाबूजी। काय? मैं का कहत हंव? हाँ। सुन ना गा। काय? मोला ना अब्बड़ जोर से भूख लगत बाबूजी। खाना बनाए हस नहीं गा? तैं जानत हस ना, मैं सबेरे के खाना नहीं खा रहेंव। मोला बहुत भूख लगत बाबूजी। चल ना गा, पहले हम दोनों खाना खा लेथन, ओकर बाद में सुंदर लगा के दोनों बाप बेटा गोठिया लेबो बाबूजी। बेटा रवि। हाँ। तैं खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। का? हाँ बेटा। एकर मतलब तैं मोर से पहली खाना खा डरे? नहीं, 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 अइसे कभी नहीं हो सके बाबूजी। अरे मोर बिना खाना तो खाना, तोर हाथ के खाना नहीं उठे। अरे किधर से मोला भूख नहीं हे। बाबूजी, लगथे तैं अभी भी मोर बर बहुत जोर से नाराज हस का। ठीक हे बाबूजी, नाराज हस तो नाराज ही सही, लेकिन कम से कम मोर साथ बैठ के थोड़ा बहुत खाना ला तो खा ले बाबूजी, चल आ जा ना। नहीं बेटा, तैं खा ले बेटा, मोला भूख नहीं हे गा। बाबूजी, ए, आज तैं कइसे बात करथस बाबूजी, का हो गे तोला गा? आज तो मोला कुछू समझ नहीं आथे तोर बारे में सुन के जान के बाबूजी। अरे देखे, जब से घर में आए हंव, ए घर के माहौल मोला बदले बदले लगत हे। वतका दिन ले मैं स्कूल कॉलेज ले पढ़ लिख के आंव, चाहे कोनो डहर ले घूम फिर के आंव, मोर संग में तैं हंस हंस के बात करस, अउ आज तोला देखथंव तैं अपन सकल ला छुपा छुपा के गोठियावत हस। बाबूजी, मोर से कुछू गलती हो गे का गा? नहीं बेटा, नहीं रे मोर लइका। त का बात हे बाबूजी? मैं तोला अतका परेशान कभी नहीं देखे रहेंव बाबूजी, आज पहली बार तोला अतका उदासी उदासी देखत हंव। जानना चाहत हस? हाँ। जानना चाहत हस त सुन मोर मयारू बेटा। हाँ। आज ग्राम पंचायत में ग्राम सभा के मीटिंग होइस बेटा। हाँ गा। महूं एक ठन आवेदन लेके गे रहेंव प्रधानमंत्री आवास योजना के तहत। ये तो बहुत सुंदर के बात हे यार। आवेदन ला गांव के पटेल हर पढ़िस। हाँ। वो तरह सुन के वो सरपंच पति नहीं देंव करके आज मोला ग्राम सभा के बीच में धक्का मार के निकाल। सरपंच पति! अगर वो जगह में होते बाबूजी तो अच्छी तरह मोला बता देते कि बुढ़वा बाप के भी गुस्सा रहे कहते हैं। वाह सरपंच पति वाह। अरे आज देखे बर मिलिस कि तैं हमर गांव में इसने ढंग से सियानी करथस। हमर जइसे गरीब आदमी ला अपन पांव के धुर्रा समझ के ठोकर मार देथस। काबर के तैं हमर गांव के बहुत बड़े आदमी हस ना, शायद यही खातिर आज हमर जइसे गरीब आदमी ला समझे बर बहुत बड़ी भूल कर लेस तैं। लेकिन कोई बात नहीं गा, अरे एक दिन जब भी समय लगही तो हमू बता देबो कि गरीब आदमी के घला वतका ही सम्मान होथे जतका अमीर आदमी के सम्मान होथे। ए बाबूजी, बस ये छोटे से बात ला लेके आज खाना पीना त्याग देबे तो कइसे बनही गा? बेटा, आज तैं छोटे से बात कथस गा। हाँ गा। बेटा रवि, तैं जानत हस, ये तोर बाप बूढ़ा हो गे, मगर काकरो हाथ से मार नहीं खा रहिस बेटा। हाँ। लेकिन आज वो सरपंच पति ग्राम सभा के बीच में, चार झन के बीच में आज मोला धक्का मारिस हे बेटा। रोवासी लगथे, दुख लगथे गा। ए बाबूजी, हमन गरीब आदमी अन गा, अउ हमन ला सुन के रहना हे। तैं तो जानत हस ना, अरे तैं का, हमर बस्ती के हर इंसान ला पता हे बाबूजी कि कइसे कइसे गरीबी स्थिति में तैं मोला पढ़ाए लिखाए हस, ताकि एक दिन मोर बुढ़ा अवस्था में मोर रवि मोर सहारा बन जाही कहिके। बाबूजी, आज तो मैं तोर जीवन भर के सपना ला पूरा करके घर में आहूं गा। का कहे बेटा? हाँ बाबूजी, मैं तोर जिंदगी भर के सपना ला पूरा कर डरे हों गा। कइसे गा? बाबूजी, हाँ। आज ही हमर गांव के पंचायत में ना, ये तोर बेटा हर पंचायत सचिव बन गे बाबूजी, बाप रखूंगा। मतलब नौकरी वाला? हाँ बाबूजी, मैं तो नौकरी में लग गे हों गा, अपन पंचायत के सचिव बन गे हों बाबूजी। शाबाश बेटा, शाबाश। आज तोर बाप के एक ठन सपना रहिस बेटा, कि आज मोर बेटा नौकरी लग जाही अउ अपन बाप ला सुख से पालही पोसही करके। हाँ गा। आज ये तोर बाप तोर एक एक पैसा जोड़ के आज तोला पढ़ाई लिखाई दुनिया में चले के काबिल बनाइस बेटा। हाँ। आज ते अपन बाप के सपना ला पूरा करके दिखा दे बेटा रवि। बस बाबूजी बस। आज के बाद तोला चिंता फिकर बिल्कुल नहीं करना हे गा। हाँ। अब ते सुंदर लगा के खाना खा के घर में आराम कर ले। ठीक है बेटा। अउ सुन ना बाबूजी, हाँ। मोला कुछ काम याद आ गे हे, तो मैं सरपंच से मिलके जल्दी आवत हूँ। का कहे? बाबूजी, मैं सरपंच से मिले बर ओकर घर जाहूँ सोचत रहेंव गा। बेटा रवि, हाँ। ते सरपंच के घर में जात कथस बेटा। हाँ गा। सरपंच के घर में जाके उल्टा सीधा मत बोल देबे बेटा। हाँ बाबूजी, ये तोर बात के जरूर ख्याल रखहूँ। नहीं कहा। जात हूँ। ठीक, ठीक, जल्दी। ये बेटा, मोर बेटा नौकरी वाला हो गया। ए लक्ष्मी, ये किरण की माँ। अरे का होगे किरण के बाबूजी? आज तो बड़ खिसिया खिसिया सब दिखत हस। अरे आज तो मोर दिमाग ही खराब हो गया। एला बतावँव मैं तोला। अरे तो का होगे का? अरे का होगे का था? वहाँ ग्राम सभा में बहुत जोर से झगड़ा हमन हा। अई झगड़ा होगे? तब जी। अई तो तेहा का कसी झगड़ा होगे या? अरे गुरु डोकरा, गुरु डोकरा। फेर ना प्रधानमंत्री आवास के प्रस्ताव दे रहा है भाई। अई पिछले समय ओकर खेत ले समतलीकरण करवाएन, ओकर घर में शौचालय बनवाएन, ओला अउ का चीज के कमी होगिस हे? अरे का चीज ला नी देन जी, का चीज ला नी देन? अब का कहिथे, मोला प्रधानमंत्री आवास चाहिए का? अई। ये के तोला नहीं मिल सके कहिके। बने की। बने की नहीं? अई बनेच के। वो पटेल का कहाय, अरे डोकरा ला कइसे नहीं मिलही कहाय भाई? अई वो पटेल, वो पटेल। जब ले हमर सरपंच में जीतेन किरण के बाबूजी, तब ले पटेल का किया फूटते चला। ए सरपंच के घर में आ गया संगवारी हो। अब आवाज लगाथों, घर में कोनो हावे या नहीं हे। ए सरपंच घर कोनो हाव जी? किरण के बाबूजी। हाँ, किरण की माँ। अई अंगना म कोनो आवाज लगाथे तइसे लागथे यार। अच्छा, कोई आवाज लगाथे? हाँ। ठीक भाई, मैं भी जाके देखता हूँ। हाँ। अरे कोन हो जी? जय राम दाऊ जी। जय राम जी, जय राम जी, जय राम जी। सरपंच घर में हावे नहीं गा? हाँ, वो तो जी। या। आप मन सियान आदमी होथो, ओकर बाद भी मोर साथ मजाक करथो भाई। मैं पता सरपंच के पूछथों, अउ आप मन कथो मैं हाँ कहिके। मजाक नहीं करों जी, मैं तो सही बात करत हूँ। अरे भाई, पर ये पंचायत में तो महिला सरपंच रहिसे, तो आप मन काबर बन गेव गा? ओ, आप मन तो पढ़े लिखे हो, जानत हो। कइसे गा? एसपी मतलब सरपंच पति हरों मैं हा। अच्छा, तो आप मन सरपंच के पति हरो। खैर, कोई बात नहीं दाऊ जी, पहली बार आप मन सन में मुलाकात होइसे, त चिन्हे पहचाने में धोखा होगे भाई, क्षमा चाहत हूँ। मैं क्षमा का सवाल है जी, अरे नहीं जानत रहे हो तो पूछ पा रहे हो, है ना? सही बात है दाऊ जी। तो मैं ये जानना चाहत रहेंव दाऊ जी। का बात ला जी? का अभी ये हमर गांव के सियानी ला आप ही मन करत हो गा? हाँ, मोरे सियानी चलत हे जी। अच्छा, तो कइसे चलत हे आपके पंचायती राज? अरे मोर सरपंच के रहत ले ना, हाँ। मोर पंचायत के कोनो गरीब ला तकलीफ ही नहीं हो सके जी। अच्छा। तब जी। ओ कइसे भाई? वइसे कि एक से एक योजना लाथों। योजना? यानी कि काम खोलथों। हाँ। तात गरीब भाई मन ला काम मिले, हाँ। ओकर पेट चले। वाह दाऊ जी वाह, कतका सुंदर आपके सोच हे गांव के प्रति। अरे सबसे पहले तो आप ले गरीब आदमी के दुआ लगे हे भाई। काबर? काबर कि जम्मो गरीब आदमी के रोजी मजदूरी हर चलत हे अउ सबके जिंदगी घलो सुधर गे समझ भाई। वो सही बात है भाई। है नहीं? हाँ, हाँ। तो मैं अइसे कहत रहेंव दाऊ जी, अब यही गरीब आदमी मन के साथे साथ में आज हमर गांव के जो विकास हे, वो भी बिल्कुल दिन ब दिन होते जावत हे दाऊ जी। बिल्कुल सही बात कहे जी, आप मन तो बिल्कुल सही बात कहे। हाँ गा। अरे महूँ बड़ा विचित्र आदमी जी। कइसे गा? बात बात में तो बैठक ला निकाल हो जाथे गा। अरे अंदर आ जी, अंदर आओ। हाँ। ए हरी, अरे हरी। आवत तो हों दादा, काबर चिल्लात हस? घर में मेहमान आए बेटा, तोला कुर्सी लगाय चिल्लात हों रे। हमर घर में मेहमान आए, मैं तुरंत कुर्सी लगात हों दादा। लगा बेटा। कते मेर हे गा मेहमान? अच्छा, जय राम जी की साहब। अरे हाँ, जय राम। चलो बैठो, आराम करो। हाँ। अब हमर घर आए हो ना, ते जरूर चाय पानी पी के जाना। बिल्कुल चाय पानी पी के ही जाहूँ भैया। ठीक। ए बेटी किरण, चाय लान बे बेटी, घर में मेहमान आए हे। बाबूजी। हाँ बेटा। ये लो बाबूजी चाय। बेटा, चाय मोला मत दे, घर में मेहमान हे बेटा, मेहमान ला चाय दे। अच्छा ठीक हे बाबूजी, मैं अभी चाय दे के आ जात हूँ। हाँ, चला ठीक बेटा। ये जो चाय लिस ना, हाँ। मोर या बेटी रे किरण, अभी पढ़त हे। अच्छा, बहुत सुंदर चाय हे दाऊ जी। अच्छा। लेकिन ये बता दाऊ जी, हाँ। आप मन के परिवार होथो गा? हमन? हाँ। अरे, तीन परिवार होथन जी। अच्छा, तीन परिवार? हाँ, एक झन हमर बेटी, अच्छा, हम दोनों झन। बस? तब जी। अरे भाई, अब वो कुर्सी लगा गिस, वो कोन हरे गा? वो तो हमर यहाँ के नौकर हरे जी। ओ, तो आपके यहाँ नौकर भी हे। हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं दाऊ जी, आपके घर परिवार के बारे में जान के मोला बहुत खुशी होइस, लेकिन मैं कोई काम लेके आपके घर आ रहे हों गा। काम लेके? हाँ। अरे का काम लेके आए हो जी? अरे आप ही मन पंचायत तरफ ले आवेदन डाले रहे हो भाई, सुरता करहू त सुरता आ जाही। पंचायत तरफ ले आवेदन? अच्छा जी, का हे ना, सचिव मांग बर आवेदन डाले रहे जी। हाँ, तो मैं जो है ना, आपके पंचायत में सचिव बन के आए हूँ। ओ, आप मन सचिव हो? हाँ। अरे, नमस्कार, नमस्कार, नमस्कार। मैं सोचे हूँ दाऊ जी, हाँ। भाई सचिव तो बन गया हूँ, अब मैं सरपंच से मिल लेता हूँ। ये सोच के तत्काल आपके घर आ गया हूँ। ए, बहुत अच्छा करे आप मन। हाँ। का हे ना, सरपंच और सचिव कोई तालमेल बैठ गे। हाँ, हाँ। अरे, पंचायत चलाना तो बड़ा आसान हे जी। सही बात हे। लेकिन सरपंच और सचिव कोई तालमेल नहीं बैठिस ना, हाँ। तो पंचायत चलाना, हाँ, थोड़ा मुश्किल हो जाथे। मुश्किल हो जाथे। आप मन मोस बिल्ला ना, बहुत छक रहे हो अपन, हाँ। बहुत सुंदर आपके सोच हे दाऊ जी। अरे भाई, हमन अपन पंचायत के सियान होथन गा। अरे सरपंच और सचिव कहत लागे। सही बात हे। है नहीं भाई? हाँ, हाँ। जब हम दोनों की एकता सही रही, तो वह सारी पंचायत हा एकता में रही जी। अउ हमरे दोनों जन में ठिकाना नहीं रही ता। हाँ, पंचायत एकता में रही जी। अउ जब पंचायत हर एकता में नहीं रहे ना दाऊ जी, हाँ, हाँ। तो ओकर से का हे, गांव के जो व्यवस्था हे वो बिगड़ जाथे। जाथे भाई। फिर पारा पारा में फूट हो जाथे, लड़ाई झगड़ा चालू हो जाथे भाई। गांव विकास से मुड़ जाथे जी। पूरा के पूरा विकास मुड़ जाथे। तो अपन ला अइसे नहीं करना हे भैया। करना हे भाई। कतका सुंदर खूबसूरत भविष्य हमर गांव के होना चाहिए, एला हम दोनों ला सोचना हे। सोचना हे। इसलिए मैं सोचत रहे हूँ कि आज हम दोनों कसम खा लेथन। कसम खा लेथन जी। है नहीं भाई? हाँ। कि आज के बाद हमर पंचायत ला एकता बना के रखना हे। हमर गांव विकास जो करना हे। विकास करना हे। ये दे देखना, जल्दी जल्दी में एक ठन बात ला भुलावत हूँ दाऊ जी। का बात ला जी? जब मैं आपसे मिले बर आत रहे हूँ ना, हाँ। त आधा बीच में किराना दुकान में कोटवार साथ भेंट हो गे मोर। अच्छा। तो बतावत रहिस। अरे, का बतावत रहिस जी? आज तो वहाँ ग्राम सभा के मीटिंग रखे नहीं सके, कहत रहिस हे। त का ये सही बात हे दाऊ जी? हाँ, ये सही बात हे ना जी। अच्छा। अरे, पिछले हफ्ता रहिस हे। हाँ। वो झगड़ा झंझट का निरस्त हो गे। अच्छा। तो आज हे ना जी। ओ, तो मैं यही बात ला सही जानहूँ करके आप संग चर्चा करत रहेंव गा। तो मैं ये सोचत रहेंव दाऊ जी, भाई अब हमर गांव में ग्राम सभा के मीटिंग रखबो, हाँ। त हमर गांव के महिला पुरुष सब के सब तो आच रही भाई। वो तो सकलाना चाहिए भाई। है नहीं? हाँ, हाँ। अब आप मन जम्मो सियान तो रहिबेच करहू भाई। वो तो रहिबेच करबो जी। तो मैं सोचत रहेंव, हाँ। जैसे मैं भी ग्राम सभा में हूँ, तो आप मन जम्मो सियान मिलके मोर कार्यभार ला सौंप देतेव का कहत रहेंव। अच्छा, ठीक है, तो मिलथन फिर। ऐसे? हाँ। तो अभी फिलहाल मैं घर निकलता हूँ। अच्छा, ठीक है। वहीं मिलबो पंचायत में। हाँ, पंचायत में ग्राम सभा में मिलथन ना जी। वहीं से मिलबो? हाँ। तो फिर चलो दाऊ जी। अच्छा, ठीक है। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। ऐ किरण के बाबूजी। हाँ, किरण के माँ। ऐ अंगना म रिहिस ते कोन हरे या? वाह। इही तो नवा सचिव हरे या। इही नवा सचिव हरे या। हाँ, सचिव मांग बर फार्म में दस्तखत कराए किरण के माँ। ऐ दस्तखत तो करे रहेंव महूँ हा। इही तो नवा सचिव हरे या। ए किरण के माँ। हाँ। अरे तोर बारे में कुछ समझ नहीं आय यार। आई? अरे ते कहाँ आथस, कहाँ जाथस, कुछ समझ नहीं आय भाई। किरण चाय लानिस हे। ऐ मोला के? मोला का? ऐ मैं हा मौसी घर बैठे ल गे रहेंव ना या, मौसी आ नहीं हे तुंहर घर बैठे में हा। हाँ, तोला तो मौसी घर, ते पड़ोसी घर बैठे फुर्सत रहे किरण के माँ। अरे समय का ख्याल करे कर, समय ला देख, अउ लइका स्कूल भेज। समय के कीमत ला महूँ जानथों किरण के बाबूजी। हाँ। किरण के सहेली मन आए रहिस हे। अच्छा। सब्बो बहिनी ना, हाँ। घर में सुग्घर लगा के खाना खाइस हे। ओकर बाद ना कापी पुस्तक ला धर के स्कूल तनी पढ़े गिस या। अच्छा, स्कूल तनी? ऐ त या। एक काम करबे किरण के माँ। ऐ का काम हे या? अरे हरी थोड़ा लापरवाह हे, विला समझा दे कि भैंसा मन ला खेत डाहर लेगे। मैं तो जेन काम ना गुरूर जात हूँ। हाँ। हाँ। हाँ, इस कार्यक्रम में खुश होकर हमारे परम आदरणीय श्रीमान योगेश कोमरे जी एवं धैर्य कुंजाम की ओर से 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान मनोहर हिड़को जी की ओर से भी 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी, ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। का बात हे ममता सीमा, आज तो बड़ खुश लगत हस या। ए किरण। हाँ सीमा। ते मोला पूछे? हाँ या। मैं रायपुर गे रहेंव या। रायपुर गे सीमा? हाँ। काबर गे रहेस या रायपुर? नर्स के ट्रेनिंग दिलाए बर। अच्छा, अच्छा। तो रिजल्ट का आही? पास हो गेंव। पास होके आ गेस? हाँ। बधाई हो सीमा। Thank you. अउ ममता? हाँ किरण। तहूँ तो रायपुर गे रहेस ना? हाँ। तो का हाल चाल हे या? मैं ना, मैं भी अच्छा नंबर से पास हो गेंव किरण। सच में ममता? हाँ। बधाई हो या। Thank you किरण। अउ कविता? हाँ। तहूँ तो गे रहेस ना रायपुर? हाँ। त तोर का हाल चाल हे या? मैं भी ना फर्स्ट नंबर से पास हो गई हूँ। बधाई हो या। अउ सुनो ना। हाँ। तीनों झन पास हो गे हव, खाली बधाई से काम नी चले, बता देत हँव। अच्छा? हाँ, पार्टी करे ल पड़ही। ए किरण। हाँ सीमा। मैं तोला ना बहुत ही जल्दी पार्टी देने वाली हूँ। लेकिन याद से ना। हाँ, हाँ। अच्छा सुन ना। का होगे सीमा? अरे ते तो आज शिक्षा कर्मी में फॉर्म डाले रहे का? अरे हाँ यार, डाले रहेंव यार। तो रिजल्ट का आइस? काला बताओं सीमा, 80% लाए रहेंव ना, फिर भी मोर नौकरी नी लगिस या। ए किरण। हाँ? वैसे भी ते सरपंच के बेटी हस, आज नहीं तो कल जरूर तोर नौकरी लग जाही। अइसे बात नहीं हे सीमा, मैं सरपंच के बेटी हूँ, एकर मतलब मोर नौकरी लग जाही कथो? हाँ। अइसे कइसे होही? जब तक मैं अच्छे से पढ़ाई नहीं करहूँ, कड़ी मेहनत नहीं करहूँ, त नौकरी कहाँ से लगही या? हाँ, सही बात हे। अच्छा ये तो बताओ, रायपुर गे रहेव ना तीनों कोई? हाँ। त मोला काबर नहीं बुलाए हो? सुन ना किरण। का होगे? जब हमन रायपुर गेन ना, हाँ। त मैं तोर पास बहुत कॉल करेंव या। ले देखे, देखे, देखे सीमा, फोन लगातिस त एक बार तो मिस कॉल आतिस ना। हाँ। चल झूठी, तोर मोबाइल बंद बताइस या। मोबाइल बंद बताइस हे? हाँ। अरे हाँ ममता, अभी याद आइस हे, वो का हे ना, कुछ दिन पहले मैं अपन मौसी यहाँ चले गे रहे हँव जगदलपुर। अच्छा। त वो तरफ ना नेटवर्क के बहुत ज्यादा परेशानी रथे, हो सकथे एकरे कारण नहीं लगिस होही ते हा। हाँ या। अच्छा ये तो बता। हाँ। रायपुर से मोर बर का का गिफ्ट सामान खरीद के लाए हो या? ए किरण। हाँ? मैं तोर बर ना स्पेशल मिनी टॉप लाए हँव। टॉप लेके आए हस सीमा? हाँ। अउ ममता? हाँ किरण। ते का लेके आए हस या? मैं ना तोर लिए पायल लेके आए हँव। पायल लेके आए हस? तोला तो पता हे ना, पायल मोला कितना ज्यादा पसंद हे, तो कब लाबे सब बता ना। सुन ना किरण। हाँ। मैं ना आज तो ले आऊँ, कल कॉलेज जाहूँ ना, त साथ में लेके आ जाहूँ। कॉलेज के समय ना ममता? हाँ। लेकिन याद से लाबे ना। नहीं भूलों या। अउ कविता, ते का लेके आए हस या? मैं ह ना, हाँ? तोर बर मस्त वाला चूड़ी लेके लाए हँव। अच्छा, तीनों के लिए धन्यवाद या। ए किरण। का होगे? अच्छा ये बता। हाँ? ते जगदलपुर से हम तीनों बर का लाए हस? काला बताओं ममता, सीमा, कविता, तुमन रायपुर गे रहेव ना, हाँ? त बड़े बड़े मॉल में शॉपिंग करे होहू। अउ जगदलपुर में ना मोला टाइम ही नहीं मिलिस या। अच्छा। त तुम तीनों कोई बर का लाए हँव पता हे? का लाए हस या? लॉलीपॉप खरीद के लाने। ए दे नानचुक चुचरे के लॉलीपॉप ला लाने। चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ये बनाबो जी, जिंदगी के रद्दा ला बनाबो। संगवारी रे, चल स्कूल जाबो, चल स्कूल जाबो, जिंदगी के रद्दा ला बनाबो, ए बनाबो जी, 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 जिंदगी के रद्दा ला बनाबो। ले देखे, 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 पूरा गली सुना सुना लगत हे। लगथे सबके सब ग्राम सभा चले गे, मिही हर पिछुआ गेंव यार। अरे का करबे संगवारी हो, नवा नवा सचिव बने हों, अब मोर मन हर ग्राम सभा म जाय बर अतका व्याकुल हे जेला मैं कहि नहीं सकंव। ये ले देख ना यार, फिर एक ठन बात ला भुला गेंव। अरे आप ही मन असन मोर एक जहुरिया संगवारी हे भाई, ओ मोला बोले रहिस हे कि जब भी पहली बार ग्राम सभा जाबे तो महूं ला भुला लेबे। अब मैं जल्दी जल्दी में भुला गेंव यार। कोई बात नहीं भाई, मैं जगह में कुछ देर ओकर इंतजार करथों। ओकर बाद मैं चले जाहूँ। अरे जल्दी आबे भैया, जल्दी यार। ए किरण। हाँ सीमा, का हो गे? सुन ना। हाँ। हम राधिका ल बुलाए बर जात हन, ते यही जगह अगुरत रहिबे ना। सीमा, लेकिन जल्दी से आ जाहू ना या। हाँ, हाँ, बहुत जल्दी आवत हन। याद से ना, तीनों कोई जल्दी आ जाहू या। हाँ, हाँ। सुनो, सुनो, सुनो। स्वास्थ्य विभाग से जानकारी मिले हे कि गांव के तीर तीर में एवं तालाब के तीर तीर में गंदगी करना, गंदगी मतलब चीची, वो करना सख्त मना है। और जो कोई आदमी वो करते पकड़ा गया, उनको 1001 रुपया जुर्माना है। और जोन आदमी देख कर बताएगा, उनको 51 रुपये का पुरस्कार रखा गया है। लटपट सांस पुरथे दादा। का करबे बाबा, कोटवारी करबे त अबड़ दुख, फेर गली घूमे बर अबड़ सुख। चल ए पारा होगे, ओ पारा निकलबो। वाह रे टूरा, हाँका डाले खतम नहीं होय, रबले रोड तीर में अमर गे बेईमान। तोला थोड़ा बहुत साफ सफाई के बारे में ध्यान नहीं उल्लू। हमर देश के प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी, छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री विष्णुदेव साय बहरात हे साय साय। काबर? हमर गांव ले खतम स्वच्छता कोर ले चलना है। अब एला गोड़वा लेकर दाई बाप मन अक्कल नहीं सीखे, एला देवा पारे रोगहा। वाह, त ये टूरा ल मैं काबर मारूं? 51 मोर पगी का घाटा है? हल्का से देखना भर तो हे। ए पार बैठ, हिसाब से देख ले। दादा रे, माँ कसम, जगह नगा बुगा नगा हे वो। एकदम बम हे, थोड़ा बहुत नहीं कम, टोटल बम। त मैं टूरा ल किथों गा, बबा जात के संगवारी बबा जात होथे, माईलोगन के संगवारी माईलोगन होथे। त तोला बाहिर बट्टा जाय ल भाई सोही, नानकुन गुड्डू नहीं मिलिस रे रोगहा। काबर ए टूरी सन कहाँ तो जात हवे रे बेईमान? ए रोगही रोगहा मला रे। वाह, 51 दून 102। ऑलरेडी मोर पकड़, त मैं टेंशन काबर पालूं? मोला का करे बर? जोन करही एमन, हमला देखना भर तो। ए पार भाई, हिसाब से देख। अरे यार, कितना समय होगे ममता और सीमा ल गे, अभी तक राधिका ला बुला के नहीं आए हे। कैसे करूँ ये जगह में के झन? ऐसे करथों ना, थोड़ा सा इंतजार कर लेथों, फिर अकेले ही कॉलेज चले जाहूँ। हीरे, हे, कहाँ जात हे दे भैंसी हरे? तोर ओर ओर करे के नहीं मैं टेम्पा में देहूँ। वाह रे बलही गाय, वही, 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 हे। दीवाना राधे का, दीवाना राधे का, बंसी वाले श्याम, मुरलिया गिदिंग गिदिंग रे। ओहो, जैसने पेरा कुटी माला खा हे वो, वैसने लद लद ले कुड़हो हे बैरी मन। तेहा ससुआ फूफू, काली ही करा चौक के बात ए, गोबर ला बिनत रहे, ओ परोसिन डोकरी का कहा, ओ गोबर ला झन बिनबे रे हरी, जनम नौकर, मइनसे के गोबर हे, तो की ओला खिचड़ी बनाही। चल हमर घर सरपंच दाई के हे, गोबर ला बिन देबे रे हरी, अउ खेत डहन ला देख के आ जाओ बेटा। धान मन लुए के बाँचे हे तीन चार ठन डोली मन, बनिहार करके धान ला लुआ देबे के हे। पहली खेत के काम, ओकर बाद गोबर बिने काम। चल। अरे बाप रे, तब ये टूरी ह काबर खेत के मेड़ में खड़े होही जी? अरे भाई, पढ़े लिखे ला जात होही, त सोझ बाय जाना चाहिए। लेकिन ये टूरी काकर घर के, देख लेथों। हत रे दो की नहीं तो, मैं ह काकर घर के टूरी कथों, ये ह तो हमरे घर सरपंच के टूरी हे। आहा, एकर आघू बले जाहूं त मोला जान डारही, मोर सन गोठियाल भुला जाही। नहीं जाओ, मोला दूसरा रास्ता बल जाना चाहिए। ऐसे, या। वाह रे प्रेम चोपड़ा, ऐसे बीच रास्ता में खड़े हे, जान दे। मैं जान रहे, ए टूरा के संगी साथी मन बहिर बट्टा गे होही, तेला ए टूरा ह अगोरत हे। लेकिन ये टूरा काकर घर के, यहू ल देख लेथों। हत रे दो कहानी ही तो, मैं ह काकर घर के टूरा ए कथों, परलोखिया घुरो टूरा ए, हमला का करना हे? ए डहन ला देखबे ते टूरी, ए डहन ला देखबे ते टूरा, मोला समझ आगे पूरा पूरा। काबर पहिने स्पेशल कपड़ा हे, मोला लगथे कुछ तो लफड़ा हे। चलो अपन आँखी ला सेक लेथन, मेड़ के ओधा म लुका के देख लेथन। अरे, तहू मन जाथो का जी पंचायत घर? अरे रुक जा भैया हो, रुक जाओ यार, मोर दोस्त आने वाला हे, ओकर बाद सब झन चल देबो, 5 मिनट तो रुक जाओ। ये टूरा ह मुही ल कथे का वो? अरे, मैं तो सोचत रही हूँ, ये जगह मैं अकेली खड़े हूँ करके, लेकिन मोला लगथे ये पेड़ के नीचे ना जरूर कोई बैठ के बात करत हे। चल के देख लेना चाहिए आखिर हरे कोन तेला। यहाँ तो महू खड़े हूँ। हमू खड़े हन। अरे, ये तो वही लड़का हरे, जेला मैं घर में प्यार से चाय पिलाए रहेंव। वाह, मैं ह तो कुर्सी दे रहेंव। किरण, एकर जैसे लड़का तोला खोजे में नहीं मिले किरण, नहीं मिले। भगवान कसम मैं चैलेंज कर देत हों, ते दूसरा खोज के तो बता। क्यों ना एला अपन प्रेम जाल में फंसा लेथों, अउ अपन जिंदगी संवार लेथों, लेकिन बोलों ते बोलों कैसे? अरे 1 किलो कुकरी के 2 किलो झोर, भगवान कसम टूरी एक हाथ तो रोगहा बोल। मैं गेंव बाजार, उहाँ लानेंव पापड़, माँ कसम टूरी लगाने एक आध झापड़। अरे हाँ, बाबूजी बताए रहिसे पंचायत में सचिव हे करके, एक बार आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। सचिव जी? अरे यार, आखिर मोला बुलाइस कोन? अरे ये जगह ला देखथों तो मोला कोनो दिखत भी नहीं हे, लेकिन ये तो मोला कोई लड़की के आवाज जैसी लगथे यार। अरे वो ह कोई लड़की के आवाज नो हे रे, वो ह परेतिन के आवाज हे। ओ, ये जगह में कोई भी नजर नहीं आत हे, फिर बात समझ में आगे संगवारी हो। ओ का हे ना, मैं शाम के टीवी देखत देखत सो गे रहेंव, लगथे वो सरपंच और सचिव वाले नाटक अभी तक कान में गूंजत हे लगथे। अरे टीवी देखने से आंख खराब होता है, इनके जैसे लड़की लड़का देखने से मेरा दिमाग खराब होता है। तुम ये जगह रेंगो हो, तुमला हुदरो रे रोगही रोगहा हो। 4 दिन के चांदनी, फिर अंधियारी रात। पहली मोबाइल में तो रिचार्ज करा ले रे टूरी, फिर करबे मुलाकात। ओहो, कितना प्यार से आवाज लगाए हों, त का बोलथे, टीवी के आवाज कान में गूंजत हे करके। दोबारा आवाज लगा के देख लेथों। देख ले। सचिव जी। अरे, ते हरस? हाँ जी, मैं हरों। ओ, तो वो तक देर ले बार बार आवाज लगात रहेस, शायद वो ते हरस ना? हाँ जी, मैं हरों। अच्छा। ए ह नो हे रे, ए ह नो हे, ए ते डोकरी हरे। अरे यार, आखिर मोला कोन बुलाथे करके मैं एती ओती ला देखत रहेंव। खैर, कोई बात नहीं दोस्त। अच्छा, ये बता। हाँ जी। ते मोला बार बार बुलात काबर रहे भाई? अरे हाँ, बुला तो डरे हों, लेकिन बोलों का? अरे जदर बदर बोल ना, सब चल जाही। अरे जैसने पाए वैसने बोल। वैसे सचिव जी। हाँ जी। आप मन के शुभ नाम का हे? ओ, तैं मोर नाम जानना चाहत हस? हाँ जी, बताओ ना। सही बात कहत हस भाई। काबर? काबर कि जब दो अजनबी मिले तो पहली बार में एक दूसर के परिचय होना जरूरी हे। बिल्कुल जरूरी हे। कोई बात नहीं, ए लड़की ला मैं अपन नाम बता ही देथों। बता दे, तोर अशुभ नाम ला बता। बता रे, बता रे, बता रे। सुन ना। हाँ जी। मोर नाम जानना हे? हाँ, बताओ ना। वैसे तो मोर नाम रवि हे, रवि। अरे वाह, कितना सुंदर नाम रखे कर माँ बाबूजी मन हा, रवि। हाँ, हमर नाम हमला बहुत सुंदर लगथे। हाँ। अउ हर सुनने वाले भी बहुत सुंदर लगथे। हाँ रवि जी। अउ हमू ला अच्छा लगथे। मोला बेकार लगथे। इतना छोटे से नाम यार, रवि, ठिकाना नहीं परे, हट। लेकिन यार, मोला तो लड़की के बारे में हर बात के जानकारी हे। एकर नाम का हे, ए काकर लड़की हे, कहाँ आथे, कहाँ जाथे, मोला सारी बात के बारे में जानकारी हे। पर लड़की सोचही, लड़का इतना अनाड़ी हे, मोर नाम भी नहीं पूछिस समझही। अरे नहीं बाबा नहीं, मैं भी एकर नाम पूछ ही लेथों। पूछ ले, नी टूरी का समझही। ये टूरा ल बने होही कहत रहेंव दई, निचट लेड़गा ढंग के तइसे लागथे। सुन ना। हाँ जी। मैं हर तो अपन नाम बताहूँ। हाँ। अउ ते मोला अपन नाम नहीं बतास। अच्छा, तो मोर नाम जानना हे रवि जी? हाँ? वैसे तो मोर नाम किरण हे, किरण। किरण? अरे यार, इतनी सुंदर, इतनी सुंदर, बहुत प्यारी लगथे तोर नाम किरण। सच में? ये टूरा के नाम हे रवि, ए टूरी के नाम हे किरण, तैं मोला कते डहा धर के तीरन? ओ मला गड्ढा डहन तीरन। वैसे रवि जी। हाँ जी। अभी आप मन ह कहाँ जात हो? मैं तो पंचायत जात हूँ किरण। पंचायत जावत हो? हाँ, ओ का हे ना, आज पंचायत में ग्राम सभा के मीटिंग रखे गए हे। ऐसे का? तो मैं वहीं जात हूँ जी। तो वहाँ जाके आप मन ह का करथो? हाँ, पंचायत में जाके वो ह वो गाय बइला के चीची बीनथे। चल जवई देते भात। अरे यार, पढ़े लिखे लड़की हरे भाई, जब ग्राम सभा में सचिव हर जाथे अउ का काम करथे, ओला भी जानकारी नहीं हे। आ त बता नहीं देस रे बेईमान। कोई बात नहीं, एला मैं कुछ बात बताए के कोशिश करथों। ए किरण। हाँ रवि जी। तोला कुछ भी पता नहीं हे? अरे नहीं, बताओ ना। चल ठीक हे जी, मैं तोला कोई कोई बात ला जानकारी दे के कोशिश करत हूँ। ठीक हे। वैसे बात हे किरण। हाँ। अभी हमर जो ये भारत सरकार हे ना, हाँ, हाँ। ओ हर नवा नवा एक ले से एक योजना निकाले हे। योजना? हाँ, पर आज मैं तोला एक ठन योजना के बारे में बताहूँ। बताओ ना रवि जी। अउ ओ योजना के नाम हे हाँ। प्रधानमंत्री आवास योजना। अरे वाह, ये तो बहुत सुंदर योजना लगत हे रवि जी। हाँ, अउ जोन भी गरीब आदमी हर ना, हाँ। ये योजना के लाभ लेना चाहथे, हाँ, हाँ। ओ हर पंचायत में जाके प्रस्ताव पारित करथे। ऐसे का? हाँ, हाँ, अउ ओ प्रस्ताव ला ना, हाँ। मैं लिखा पढ़ी करके ऊपर अधिकारी तक भी देथों भाई। अच्छा। हाँ, अउ छोटे मोटे जोन आर्डर रथे ना किरण, हाँ, रवि जी। ओला तो मैं खुद ही पास कर लेथों यार। तो ये सभी आपके काम? हाँ, हाँ, मोर काम तो बहुत सारा हे किरण, हाँ। लेकिन आज मैं तोला केवल एक ही ठन योजना के बारे में बताए हूँ। रवि जी, हाँ जी। वैसे एक ठन छोटे से प्रस्ताव मोरो हे, पास कर लूहू का? अरे वाह, ये तो बड़ा सुंदर तोर विचार हे भाई, पर मोला ये तो बता किरण जी, हाँ? आखिर तैं हर कौन सी योजना के अंतर्गत प्रस्ताव बनाए हस भाई? अरे हाँ, 2 मिनट रुको रवि जी, मैं अभी बना के देत हूँ। चल ठीक हे। तैं भैंसी खोली बनवाबे टूरी, भैंसी खोली। काबर तुंहर पांच छह ठन भैंसी मन पीला दे हे, जगह कम पड़त हे। गौठान वाला ल घला लिखबे वो, लिख, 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 डॉट पेन से क्यों लिखती हो, स्याही पेन से लिख, प्यार करना जानती हो तो पहले चूल्हा फूंकना तो सीख। रवि जी। हाँ जी। ये लो मोर प्रस्ताव। ये तोर प्रस्ताव बन गे? हाँ जी, बन गे। अरे यार, जरा ये प्रस्ताव मोला अभीनेच खोल के पढ़ना चाहिए दोस्त। आखिर ये कौन सी योजना के अंतर्गत बना के दे हे, तब कहीं जाके लड़की ले मैं कुछ जवाब दे सकथों। पहले देख लेथों, आखिर एमे लिखे का हे। हल्का से महूं ल देखन दे। हमू देख लेथन। ओ। ओ। I love you। मरना हे दादा, ये तो दूसरा योजना नो हे दादा, दिल के दौरा के योजना हे। अउ का लिखा हे किथे, I love you। हे भगवान, ये लड़की ला तो मैं अभी तक सीधी साधी अउ भोली भाली समझत रहेंव, लेकिन नहीं दोस्त, ये तो अपन दिल की योजना के तहत प्रस्ताव बना के दे हे। एमे लिखे हे, I love you Ravi, मैं तुमसे प्यार करती। करो ना दादा, हमर बाप के का जही ना दाई। कोई बात नहीं। ए किरण। हाँ रवि जी। ये तोर प्रस्ताव तो बड़ा सुंदर हे भाई। सच में? तो ये मोर प्रस्ताव ला पास कर लूहू ना? अरे, अइसन प्रस्ताव ला तो आजकल हमर भारत सरकार बड़ जल्दी पास कर लेथे। सच में रवि? वाह, पाँच छह ठन एडवांस में पड़े रथे। ए किरण। हाँ। अगर तोला प्रस्ताव ला पास करना हे ना, हाँ, हाँ। तो जा, मोर अलावा कोई अउ सचिव से मदद ले लेबे। काबर कि जेन काम तैं मोला दे हस, ये काम मोर से नहीं हो सके किरण। इसलिए ये तोर प्रस्ताव ला तोर हाथ में रख ले, मोला पंचायत जाय बर लेट होथे, जाना जल्दी हे। रवि जी। अरे सितार गुटखा झन खाव, कैंसर होथे, राधा सौंफ खाव। एकरा काबर मरत हो रे रोगही रोगहा हो, तरिया पार में नी जाव। रवि जी, अगर ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना, तो तोर जिंदगी में खुशियाँ ही खुशियाँ आ जाही रवि जी, खुशियाँ ही खुशियाँ। ए किरण, मोला ये खुशी से कोई मतलब नहीं हे। अगर तोला चाहिए तो जा संसार में कहीं भी खोज ले, लेकिन मोला अइसन मत बोले कर। अउ सुन, जेन काबिल तैं मोला समझत हस ना, मैं वो किसम के लड़का नहीं हों किरण। हाँ? एकदम डरपोकना हे रोगहा। घुरघुरहा हे टुरा। इही कारण कहत हों, अगर तोला स्कूल कॉलेज जाना हे तो जा सकत हस जी, मोला भी पंचायत जाय बर लेट होथे, जाना जल्दी हे, परेशान मत कर। तो सुन लो रवि जी, जिया बिना देह नदी बिना वारी, जइसे नाथ पुरुष बिना नारी। रवि जी, जइसे इस संसार में एक पुरुष नारी के बिना अधूरा हे, वइसे एक नारी पुरुष के बिना अधूरा हे। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेना। वाह रे सती नारी, ये दाई। हे माते, आज्ञा दो, हम कार्य पूर्ण करेंगे माँ। अइसे हुदरहूं, फट ले मरबे रे बिलई। हे प्रभु, हे हरि राम प्रेमानंदम, क्या हुआ? वाह किरण वाह, तोर बात ल सुनथों त मोला बड़ा हंसी आथे। अउ पता ये भी चलथे कि ते तो बड़ा खूब पढ़े लिखे लड़की हस। काबर कि तोला तो बड़ी बड़ी ग्रंथ के बारे में भी जानकारी हे, पर एक ठन बात ला ते भुला गेस किरण। हाँ किरण हाँ, अरे रामायण में ये भी लिखे हे कि पर नारी परी छुरी मत लगाओ अंग, रावण के 10 सिर कटे पर नारी के संग। यहाँ तो लंका कांड पहुंच गए रे, चलन दे, चलन दे। महाप्रतापी राजा रावण, जे दूसर के नारी ला हर के लेगे ना, वोकरेच खातिर बर ओकर 10 ठन जो सिर रिहिस, वो कटा गे। अउ मैं तो एक सिर वाला हूँ, बोल, मोर का हाल बना के छोड़बे ते हर? त ते ओ रावण थोरे हस रे, ते तो हमर भड़भूम के गाड़ा रावण हस। रवि जी, एक बार मोर प्रस्ताव ला पास कर लेना। ए किरण, मैं तोला आखिरी बार कहत हूँ यार, ते मोला बार बार परेशान मत कर। अउ जइसा ते सोचत हस, वो कभी नहीं हो सके किरण। रवि जी। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। का मोहनी दिखावाई गा, का जादू चलाई गा, का मोहनी दिखावाई गा, का जादू चलाई गा। लागी अइसे तोरे मोहे जान, ए दीवाना छूटथे परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवाना छूटथे परान। बस किरण बस, चाहे ते लाख उपाय कर ले, लेकिन ये तोर बात में कभू नहीं आंव किरण, कभू नहीं आंव मैं। अच्छा रवि जी, ते मोर बात में नहीं आंव कथस, तेकर खड़े खड़े के ते मोर तमाशा देखत हस। चल। अरे चांदनी चौक का फुहारा ना होता तो इंडिया गेट का नजारा ना होता, फैशन ने लड़कियों को बिगाड़ा ना होता तो इंडिया का कोई लड़का आवारा ना होता। चलन दे, हमला का करे बर। हर गीत की साज होती है, हर बात की राज होती है। अरे बदनाम से मत डर्रा रे टुरा, क्योंकि उगता चांद में भी तो दाग होती है। लगे रहो। वाह किरण वाह, अरे कतका सुंदर पढ़थस लिखथस, लेकिन न जाने तोर दिमाग में का हे, मोला समझ नहीं आय। ये तो पथरा के मूर्ति जैसे सज के बैठ गे आधा रस्ता में। अहिल्या नारी, तार ले गोलू, तार ले रे। उबार ले रे। ए किरण। हाँ रवि जी। अरे यार, ये पुस्तक कॉपी पढ़े लिखे के होथे, एला कोनो मेर फेंके नहीं जाय। कम से कम एकर इज्जत सम्मान ला रखना तो सीख। रवि जी, ये मोर प्रस्ताव ला पास कर लेबे ना? हो जाही, ऑर्डर आगे, 2 मिनट दम धर। अच्छा, तो अब मोला धीरे धीरे समझ में आवत हे। अभी तोला फुल समझ आही रे। अब सब ला समझबे रे। जो बात ए लड़की बोलत हे, काबर के हरे सरपंच के लड़की। अब एक दिन वो सरपंच हर मोर बाबूजी ला पंचायत घर से धक्का मार के निकाल दे रहिस। अरे वो दिन तो ते अपन आप में कसम खा रहेस रवि कि ये बेइज्जती के बदला लेके दिखाहूं करके। यार, आज मौका हे रवि, फंसा ले चिड़िया ला अपन जाल में अउ खा ले। अपन सपना पूरा कर ले। पर हाँ संगवारी हो, का ये लड़की मोला जीवन भर साथ दे सकथे? पता कर लेथों यार। अरे प्यार करने की अपनी एक रीत है, प्यार का दूसरा नाम ही तो प्रीत है, इसलिए ट्राई मारो हर लड़की पर, क्योंकि हार के आगे ही तो जीत है। क्या रे गोलू, लगे रह बेटा, लगे रह। ए किरण। हाँ रवि जी। अरे सुन तो। का हो? ए तोर प्रस्ताव ला पास कर लूँ। सच में? लेकिन एक शर्त में किरण। ओहो, कौन सी शर्त रवि जी, जल्दी बता ना। जब ये प्रस्ताव तोर पास हो जाही ना, हाँ। तो वो प्रस्ताव ला सारी उम्र भर निभाए बर लगही किरण। रवि जी, हाँ। ते सारी उम्र कथस, हाँ। मैं सात जनम तक तोर साथ निभाए बर तैयार हूँ। अच्छा। हाँ। एक जनम ला तो पहले निभा ले रे बिलई। सात जनम। मारहूं, फट ले मरबे रे घुरघुरही। ओ, तो ते मोर साथ सात जनम तक निभाबे? हाँ रवि। अइसे दिन में मोला सपना मत दिखा किरण। अरे इंसान पल भर में अपन रंग बदल लेथे। अरे इंसान दुनिया में का से का हो जाथे अउ ते मोला सात जनम के सपना दिखाथस। हाँ रवि, हाँ। सॉरी यार, अइसन सपना नइ देखों मैं हर। जा, ए सपना कोई और ला दिखा। रवि जी, अगर तोला मोर प्यार में भरोसा नहीं हे ना, मैं तोर नाव लेके अपन जान दे दूं। ए किरण। कोनो मया मा अलहन हाय रे दीवाना झन कर जाए ना। कोनो माहुर पी के हाय रे दीवाना झन मर जाए ना। मत मरो रे, तुमन मर जाहू तहन मोला थाना कचहरी जाए ल पड़ जाही। भले 15 महीना दिन लड़ई झगड़ा हो जा, फेर झन मरो रे गोलू गोली हो। अरे प्यार करके धोखा मत देना, आंसुओं का तोहफा मत देना। दिल से रोया कोई तुझे याद करके, ऐसा मौका किसी और को मत देना। लगे रहो। बस किरण बस, मोला तोर मोहब्बत के जवाब मिल गे। सच में रवि? मैं समझ गेंव यार कि ते मोला कितना प्रेम करथस। हाँ रवि, बहुत ज्यादा जी। मोला मालूम हे किरण जी, लेकिन ये सच्ची ल भी पत्थर दिल के लड़का मत समझबे। नहीं, नहीं। अरे जब मैं तोला पहली बार तोर घर में देखेंव ना, हाँ। अरे याद कर ना वो दिन ला, जेन दिन ते मोला सुंदर से एक चाय पिला रहेस, याद आ गे? अरे यार, ओ चाय में ना जाने अइसे का जादू डाल के दे दे, मोला तो पहली निगाह में अपन दीवाना बना के छोड़ दे। सच में? सच, मैं तो तोला बहुत पहले के चाहत हों किरण जी। चुप रे ढोंगिया। ठगाथे टूरी, ठगाथे वो। हाँ किरण, ये तो मैं तोर दिल देखत रहेंव कि लड़की मोर बर का कर सकथे करके। अरे तोला मालूम नहीं किरण जी कि मोला तोर से कब से मोहब्बत हे। कब से रवि? अरे मेरे गली में तेरा आना जाना था यार। मेरी गली में? नहीं, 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 मेरे गली में। अच्छा। अरे मेरे गली में तेरा आना जाना था, एक तू ही नहीं दीवानी, मैं भी तेरा दीवाना था। सच में रवि? आँखी आँखी में बात होथे, त इही ला ते किथे मया के शुरुआत होथे। कभू कछु सुहावय नहीं, कब दिन अउ कब रात होथे। ए, हाँ? सच यार, मैं भी तोला बेपनाह प्रेम करथों किरण, I love you यार। I love you too Ravi. अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, हाँ? प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, क्योंकि वो खुद कहती है पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। ए, सच यार, अरे मैं तो अतका दीवाना हो गे हों कि मैं तोला एक नजर देखे बर तोर गली से 50 बार गुजरथों, न जाने मोला का हो गे हे किरण जी। ओहो। अरे सीता से प्यार किया तो राम बन गए, राधा से प्यार किया तो श्याम बन गए, और जबरदस्ती प्यार किया तो आसाराम बन गए। ए किरण, हाँ रवि। अब तो तोर बिन ए मोर जिंदगी अधूरा हे किरण जी। ते मोर जीवन में आ गेस ना, हाँ। तो समझ के सारा जीवन खुशी से पूरी, वरना आधा अधूरी। ए। हाँ। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे, मन कहना मन जिया खो गे। तोर बिना अब जीना मुश्किल हो गे, मन के कहना मन जिया खो गे। का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो, का जादू तैं चलाए वो, का मोहनी तैं खवाए वो। लागी रिहिसे तोर कोती प्यार, ए दीवानी छूटत परान। काबर मोला मारे नैना बान, ए दीवानी छूटत परान। बस यार, एक पल में सारा जीवन खुशी खिला दे मोला जी। रवि जी, हाँ? जब तहूँ मोर जिंदगी में आएस ना, हाँ। तो मोरो जिंदगी खुशी से भर गे रवि जी, खुशी से भर गे। सच? हमने भी किसी से प्यार किया था, थोड़ा नहीं बेशुमार किया था। हमारी तो जिंदगी ही बदल गई जब उन्होंने ये कहा, "अरे पागल, मैंने तो मजाक किया था।" ए, हाँ? सच में ते मोला धोखा तो नहीं देस ना? नहीं रवि, मैं जीवन भर तोर साथ निभाहूँ जी। अच्छा? रवि, लेकिन हाँ। पहले एक बात बता ना मोला। का बता? मोर घर परिवार परिवार के बारे में तो सब चीज जानथस ना? हाँ। अउ अपन घर परिवार के बारे में मोला कुछु नहीं बतास? काबर नहीं बताहूँ जी, अब तो ते मोर जिंदगी के हिस्सा बन चुके हस। हाँ। तोला नहीं बताहूँ तो फिर बनही कैसे? हाँ। किरण जी, मोर भी एक छोटी सी दुनिया है यार। मैं बहुत गरीबी परिस्थिति से पले बड़े हूँ। ओहो। अउ मोर घर में केवल मैं अउ मोर बाबूजी रहिथन। मोर माँ तो मोला बचपन के छोड़ के चले गे, जेला तो मैं एक नजर अभी तक देखे नहीं किरण। लेकिन मोला सारी दुनिया के खुशी ला के देथे तो वो है मोर बाबूजी, जेला मैं अपन भगवान से भी बढ़ के मानथों। अउ दोबारा कोई जिंदगी में मोर हे तो वो केवल ते हरस किरण। हाँ रवि। बस यही मोर कहानी है। अच्छा रवि जी। हाँ। समय ले तो देख, टाइम का होही? अरे यार, ये तो 5 बजने वाला है किरण जी, लगथे शाम होए के समय होवत हे यार। 5 बजे शाम हो जाथे। हाँ, हाँ। घर जात हों रवि। ए, टाइम बता देंव, त अब ते मोला छोड़ के जात हस। रवि जी। हाँ। अगर इस समय बाबूजी मोला घर में नहीं देखही ना, त गली में खोजे बर निकल जाही। अरे हाँ यार, बाबूजी से याद आ गे, जब मैं भी समय से घर नहीं जाऊँ, ते बाबूजी मोला भी एती ओती देखत रहिथे, तो ते भी चले जा अउ मैं भी चले जाथों। बाय। रवि जी। निगाहों ने छेड़ा दिल का तराना, आज छुट्टी हो गया, कल जल्दी से आ जाना। अरे यार, घर भी जाना है किथस, अउ जब जाना चाहथों, तब फिर से बुला लेथस। अब ये बता, तोर इरादा का है? रवि जी। हाँ? घर तो जात हस, लेकिन अपन किरण से फिर कब मुलाकात करबे? वाह रे पुचपुचही, अभी बेचारा घरे चले गे हे, फिर कब मुलाकात करबे? अरे यार, मैं तो हमेशा तोर साथ रहना चाहत हूँ। सच? अच्छा बता। हाँ? मैं तोर साथ मिले बर कतका टाइम आऊँ, कौन से जगह में आऊँ? अरे सबेरे आऊँ या शाम के? इही जगह में आबे, लेकिन दिन मा न आबे, रात बिकाल के झन आबे। अउ रात बिकाल के आए कि मार परिस बता। रवि जी। हाँ जी। कल कॉलेज जाए के समय में ना, हाँ। 9:30 बजे यही जगह में मिलथन फिर। 9:30 बजे? हाँ। यही जगह में? हाँ रवि। चल ठीक है यार। तुमन 9:30 बजे किथो रे, भगवान कसम काली मैं मुंधेरहा लाग बैठे रहूं। अब मैं हा तो आधा रात के आहूं रे। ए किरण। हाँ रवि। अब तो मोला इंतजार कल के रही, जब मैं अपन किरण से दोबारा मुलाकात करहूं। तो चल ठीक है यार, शाम होथे मिलबो त गोठियाबो, जात हों किरण, बाय। रवि, मत जाना। हाँ, त जान दे ना दोखही, काली तहूंच कहाथे का? लइका के जीव खा डारबे रे दुखही। अरे एक बार किथस रवि मत जा, सच ए मोर दिल के चानी चानी हो जाथे किरण जी। तुमन तो जल्दी मरहो रे रोगही रोगहा हो। रवि जी। हाँ? जाए बर तो जात हस, लेकिन मोर साथ ला छोड़ तो नहीं देबे ना? अरे वो छोड़ दिही तो माइक वाला तोर बर सेट कर दूं। किरण। हाँ? अरे यार, मैं तोर साथ जिंदगी बिताना चाहत हूँ अउ ते छोड़े छोड़े वाली बात करथस। अच्छा ठीक है रवि, नहीं बोलों। रवि जी। हाँ। काली हमर गली में आत आत ना, एक ठन गाना गुनगुनात रहिस, तोला याद हे? तोर आवाज में बड़ा दर्द हे जी। या। एक बार वो गाना मोर बर सुना ना ओ। ए। हाँ? अरे मैं बेसुरा का गीत गाहूँ? ओहो। बस तोर मया में कुछ गुनगुना लेथों। सुना ना। चल ठीक है। तोर मया के बोली खातिर सुध बुध मैं भुला गेंव। बिन पानी के मछरी बरोबर तड़प के मैं अधिया गेंव। कच्चा सुपारी वो, ये सरोता चाही ना, ये सरोता चाही ना। तोर बोली अउ बचन के, तोर बोली अउ बचन के, ये भरोसा चाही ना, ये भरोसा चाही ना, संगवारी। ए दई वो, कनिहा टूट गे दादा रे, ए दई वो। तोर सत्यानाश होतिस रे भैंसी, इतना जोर से छटारा मारे। बाप। कस रे, मैं तोला भैंसी नजर आथों बे? हाँ, तेरे कहीं के भैंसा। हैं? राम राम नाथूराम। जय राम हरि। कइसे? कस रे? ओए। ये जगह म कइसे करत हस रे? बइला भैंसा मन ला चरात हों का कोतवाल? आ, त मुंधियार होगे, तोर भैंसी भैंसा नइ ओइलास रे। कोतवाल, हाँ। मजा आ गे। मजा आ गे? मजा आ गे नाथूराम। का मजा आ गे? पूछ मत। बता मत। हम तो देखे। काला रे? ओइसने वाला। कते वाले? फिल्म। फिल्म कथे, फिल्म। ओइसने के। का फिल्म देख डारे? बिल वाले। या, एकर बर कते डायरेक्टर ह बिल वाले बना दिस रे। अरे वो दिल वाले, दिल वाले। अच्छा, ओइसने के दिल वाले। तो ओमे हीरो कोन हे? उहाँ के हीरो? हाँ। अजय ओंगन। हाँ। गाड़ी बइला हे, आ ओंग डारबे अइसे। अजय देवगन कथे। आधा तोर मारे भुला जाथों कोतवाल। अरे। ओए। अउ ओमे हीरोइन कोन हे? उहाँ के हीरोइन? हाँ। कोजोल। मातरा ल कोन हम कोचक देथे बेईमान। काजोल कथे। ओसने त कबो कहत रहे। त कच्ची? ओए। वो मन कइसे करे रे? वाह, एक से एक करे कोतवाल। गऊ। भगवान कसम तोला बताहूँ नहीं। हाँ। तोर दिल खुश हो जाही। बता न भाई। मैं देखत रहेंव। हाँ। एक झन ह दौड़त दौड़त आइस। हाँ। अउ टप ले धरिस। भैंसी के पूछी ला। तोर थोथना के पूछी ला। त काला धरिस रे? हीरो हा हीरोइन के गाल। अच्छा, गाल ला धरिस। मैं देखतेच हों। हाँ। असने धरिस रे बैरी। ये ताई। माँ कसम नाथूराम कइसे करिस बता। कइसे करिस? अइसे वाला। कते वाले? ये दे। हाँ, हाँ। ये टूरा ह मैं देखेंव तिही मन ला त नइ देख डारे होही। काबर एकर चुम्मू करे के तरीका म समझ आत हे। नहीं, काली के समय पूछ लेथों। ये हरी? ओए। ए परा। कइसे होगे? अउ काली शूटिंग में अउ आबो कहे वाह, नहीं? अउ आबो कहे कोतवाल। के बजे? 9:30 बजे। ये दे, बरोबर मजा ले डारे हे बेईमान। अब मैं एके झन देखेंव, कइके भारी खुश हो गेंव। कते कोंटा म लुकाय रहिस, थाह नइ पाएंव मैं। अरे हरी, ओए। ओ मन ला तो महूँ देखेंव रे। हाँ, तेरे बैरी तहूँ देख डारे। हैं? कहाँ रहे कोतवाल? वो, मैं ह तो बेसरम झील में खुसरे रहेंव रे। अउ तें कहाँ रहे? मैं ह तो मेड़ो धम लुका के देखत रहेंव। मजा आ गे। मजा आ गे कोतवाल। एक काम करबे। कइसे? वो टूरी बइठे तइसे बइठ के बता सकत? एकदम सरल। गऊ। शॉर्टकट। हाँ। वो टूरी कइसे बइठे बता? बता। अइसे वाला। या। वो टूरी ह बइठे तइसे बइठे रे कथों त माईलोगन मन अइसे बइठथे बे। कोतवाल। ए, उठ ना। हिसाब से शर्मा के मुस्कुरा के नइ त बइठे। वइसने नइ कहिथे। दुनिया बइठ तनिया के बइठथे। ये, ये। ये। या। हाँ, थोड़ा से मुस्कुरा। थोड़ा से मुस्कुराना। हाँ। अबे इंसान टाइप के मुस्कुरा न, का छेरी असन मुस्कुराथस? छेरी कबे कोतवाल? आराम से। मतलब ओकर से कम। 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 ये। चल। वाह रे रावण के औलाद। छोड़ यार, हटा। हाँ, हाँ, नइ जमे। एका कनी शर्मा। हाँ रे भाई। लजा नइ आय? हमला शर्मा नइ आय। वो सरल हे। कइसे? अंगरी ल थोड़ा सा खुसेरना हे। नाक के भोंगरा में। तो थोथना म खुसेरबे। अइसे करना हे। ये दे। हाँ, समझ गेंव, समझ। अउ ओकर बाद तो थोथना म खुसेरबे। अइसे करना हे। ये दे। हाँ, समझ गेंव, समझ। अउ ओकर बाद कइसे करहूँ? ये दे। हाँ। वाह रे छम्मक छल्लो। अइसे करबे रे हल्लो हल्लो। अच्छा, मोला करना हे। हाँ। ये। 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 जब मैं तोला थोड़ा से खुसेर कहात, का मतलब इतना खुसेरस बे? तैं अपने अपन खुसर जाथे तेला कइसे? ओ, खुसेरे बर तो भारी होशियार। खुसर जाता है ना कोतवाल। चल बइठ। चल, चला। ए, हरी। ओए। चींटी चढ़ी पहाड़ पे मरने के वास्ते। हाँ कोतवाल। मैं मूंछ रखाऊं हरी तेरे वास्ते। हाँ नाथूराम, तोर मेछा ला तो भगवान हा मोरेच बर बनाय हे। तोर मेछाच ला तो देख देख के मैं दीवानी होवत हंव। कोतवाल, हाँ। लीमऊ के चानी ला चटनी बना ले। हाँ। मैं हा जवान हो गे हंव मोर नाथूराम, तैं हा मोला डइकी बना। हरी, ओए। मैं तोला भक्कम प्रेम करथों हरी। महूं तोला बिकट चाहथों मोर कोतवाल। तोर प्यार में मैं सन काड़ी असन फोसवा पर गेंव हरी। अब मोर तो ठिकाना नइ हे रे बैरी। हरी। ओए। ये हरी। काय कोतवाल? आलू मुनगा अउ बरी। हरे हरे। तोर मोसी चुचरे तरी तरी। दे धरे हंव, चुचरबे आ। हाँ ना, हाँ, बीजा नहीं हे, आरुग गुदा गुदा हे। हट। त तोर मौसी मुनगा ल नी चुचरे रे अंधरा? त मोर मौसी ल कबे कोतवाल। चल बैठ। चल। अरे। काय? अरे काबर मोला मारे नैना बाण। हट भाई, हमला शरम लागथे। ये हरी छी, कोतवाल। काबर मोला मारे नैना बाण, मोर हरि लुटाथे परान। काबर मोला मारे नैना बाण, मोर हरि लुटाथे परान। काबर मोला मारे नैना बाण, मोर हरि लुटाथे परान। हरी। ए कोतवाल, ए कोतवाल। अरे, अरे, गोड़ लागहूं चाना। अरे उठ न, मोर सिसरी चपका गे रे रोगहा। ए मोर सिसरी पिचका गे रे बेईमान, ये दाई दाई। दुनिया रे बहिर पेट डारिस बइरी हे रे। ये दाई वो है। हल्का लगिस रे। मैं हनियात हूँ बतात। दुनिया रे बहिर बोजे रही। अब मोरेच बरे। गोभी साग ताय। हाँ, गोभी साग। अरे। काय? हरी। काय? एमन सब भगवान के लीला हे गा। बस हूँ देख डारबे। ये भगवान के लीला नो हे, तोर लीला हे। रा मोर सिसरी देखन दे। पेर डारत। हाँ, बाचिस। बने। नी चटके। हाँ, हाँ। हरी। ओए। अइसने प्यार करबो त 15 दिन में मर जाबो रे। ते 15 दिन कथस कोतवाल, हाँ। तोर स्थिति ल ते नी सुधारबे नहीं। भगवान कसम, मैं 5 दिन नी टिक सकूं। प्यार करे के तरीका बदले ल पड़ही। बिल्कुल बदले ल पड़ही। के बजे आबे? बिल्कुल बता ना, 9:30 बजे हे ओमन। हाँ। मैं तो आधा रात तक बइठे रहूं। अउ मोर बर चिंता झन कर। हाँ। मैं चाय ते चाय पानी तक नी पियंव। बाप रे। मैं तो जब ले टूरी टूरा ल देखे हंव, मोला भूख लगे न प्यास, इंकर चक्कर जतिक दिन ले चलही, ओतिक दिन ले मोर उपास। मतलब भूख हड़ताल। प्यार में जान दे देबो ना भौजी। कोतवाल, झिटका बरोबर दिखत हस, बने पेट भर खाए पिए कर, कते दिन तक। शरीर में मत जान, ताकत में जान। हाँ, बॉडी हे ना, बॉडी। चलबो। चलबो, चल। चल, चल। हाँ। इस कार्यक्रम में खुश होकर हमारे परम आदरणीय अधिकारी कर्मचारी समिति बड़भूम की ओर से हमें 400 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान दौलत राम कोमरे जी, केमरो जी की ओर से भी हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान सखाराम कुरेटी जी RI और आदरणीय श्रीमान MD Thakur प्रबंधक LIC और आदरणीय श्रीमान राजेंद्र गोटी जी SF जवान, ये बड़भूम से हैं, उनकी ओर से भी हमें 200 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और इसी क्रम में आदरणीय श्रीमान माधव गोटी जी कंकालीन के रहने वाले, उनके ओर से भी हमें 50 रुपए का पुरस्कार प्राप्त हुआ है। उन्हें भी भूपेश प्रकाश, छत्तीसगढ़ी नाचा पार्टी ग्राम साल्हेटोला की ओर से बहुत बहुत धन्यवाद। और एक गाड़ी का चाबी हमारे पास आया है, यदि किसी के गाड़ी का चाबी गुम गया हो और यदि ये चाबी उनकी है तो वो ले जा सकता है स्टेज में आके। धन्यवाद। चल रे। चल, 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 कोतवाल। चल। चल। तोर मया के छांव म गोरी जिंदगी हवे बिताना। तोर मया के छांव म गोरी जिंदगी हवे बिताना। आना जाना हे ना, तोर बिन के पीरे ती, मोला जाना हे ना, जाना हे ना, तोर दिल के पीरे ती, मोला जाना हे ना, जाना हे ना, तोर दिल के पीरे ती, मोला जाना हे ना, जाना हे ना, तोर दिल के पीरे ती, मोला जाना हे ना। मैं आ गया यार। अमरैया मा आबे वो। हिरइया मा आबे वो, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, देहूँ तोला चिन्हा मुंदरी के, अमरइया मा आबे वो, अमरइया मा। अरे यार, का कहूँ किरण जी, आज तो ना, आज तो मैं तोर साथ मिले बर बहुत खुश हूँ, बहुत खुश, बहुत खुश हूँ किरण। लेकिन यार, ते मोला कोन जगह से देखत होबे? अरे, कहाँ से ते मोर इंतजार करत होबे? एक बार जल्दी से आ जाना मोर मयारू। ए किरण, देख, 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 कोनो मेर छुप के मोला सताए के कोशिश करत हस, लेकिन ऐसे न कर यार। सच, मैं तोला ना बहुत चाहथों जी। अरे, मोर मन करथे कि मैं तोला जी भर के देख लेतेंव, अउ मन भर के मैं तोर साथ म गोठिया लेतेंव। ए किरण, एक बार जल्दी से आ जाना यार। किरण, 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 किरण। कोतवाल, कोतवाल, कोतवाल। हरी, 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 हरी। हाँ किरण, तोला मालूम नहीं हे यार, मैं ना वो तोर चांद जैसे चेहरा ला रात रात भर देखे बर तड़प गे हों किरण जी। वो तोर सुंदर सुंदर बोली ला सुने बर भी ये मोर कान तरस गे हे किरण। एक बार जल्दी से आ जाना मोर मयारू। ए, हरी! ओए! ए टूरा खीरा खीरा कहा? कहा थे? बादर बादर करत। करत हे, धान पान में सब बीमारी लगत हे। मैं हा पाइप ला लमाथों। मैं ड्रम ला टेकाथों। दवाई छींचबो। चल। हाँ। ए कोतवाल। ओए। जिही मेर ज्यादा बीमारी लगे हे नहीं। हाँ। तिही म छींचबे। चल, मैं टेड़गी डोली डहर शुरू करत हूँ। हाँ, पाइप ला लमा डरे। हो। चल, दबाओ। दबा बल्लू। मैं बहुत तू बता दो। इस प्याला दबा कथों का? चल, चालू करत हूँ, हैं? चल। ए, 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 चल। कोतवाल। नहीं। कोतवाल। बंद करे पर दवाई नहीं निकलत हे। कहाँ थोथना निकलही? कैसे होगे? यहाँ कहीं अच्छा नहीं है। यो, तभी कथे फसर फसर होवत कहा। हाँ, मैं हा देवत हो बस। काकी बहन, मोर आवाज तो सुनाई देथे। कहा? हे पर रवि के मैं के बात महसूस नहीं कर सकत हस यार। तोला पता नहीं कि आज ते मोला तोर जगह मिले बर टाइम दे हस। मैं कतका देर तक तोला किरण किरण बोले जाहूं यार। घड़ी ला देख तो दे, 2 घंटा लेट हो गे, लेकिन मन नहीं माने देखे बिना तोला, तरसत आँखी, तड़फत तोला देखना चाहत हूँ। तोर बिना तोला देखे बर मैं जतन करिहूँ। एक एक पल मोला एक तोला देखे बर मैं न जाने जतन करिथों। तोर पारा गली मा किंजरत रहिथों। तोर पारा गली मा किंजरत रहिथों। वाह किरण भाई, मैं कतका देर तक तोर रस्ता ला निहारत रहूं किरण जी। ये तो रस्ता देखत देखत मोर आँखी थक गे, लेकिन अभी तक ये जगह में तोर कोई सा संदेश नहीं आइस यार। एकर मतलब लगथे आखिर ते मोला अपन मया म दगा दे देस ना। हाँ किरण, हाँ। अब ते मोला अपन प्यार म धोखा दे देस यार, धोखा। ये दुनिया प्यार के किस्से हमें जब भी सुनाती है। अरे हजारों बड़े बड़े वादा करेस, वो बड़े बड़े कसम खिलाएस। वो लड़की याद चंद मिनट के प्यार बर यहाँ ये पल वो लड़की आखिर काबर किरण जी आती है। मैं तोला बेपनाह प्रेम करथों किरण जी। कभी खुशबू भरे वो खत लिखती थी, कभी हंसती थी, तो कभी रोती थी, वो तकिया भिगोती थी। ये उनकी सादगी है जो हमें हर पल रुलाती है। झूठी वो तोर सपना। आती है। वो लड़की कर देस किरण जी। आती। अरे का मोला सपना दिखाए वो बड़े बड़े महल अटारी के, अरे वही महल के रस्सी ला गला में डाल देस ना। तुझसे है कितना प्यार हम। मैं तोला कैसे बताऊं यार कि तुझसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के हम जिंदा रह नहीं सकते। हम गंवार रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे। तुझे मेरा प्यार न जाने किरण यार। प्यार ये हम कह नहीं सकते, कितना प्यार ये हम कह नहीं सकते। एक बार एक बार नहीं सकते। तुझे मेरा प्यार पुकारे, अरे यार। मेरी सांसों की आंगन में तेरी वो तस्वीर सनम, तू मेरी तस्वीर आरज़ू, मैं तेरी तस्वीर सनम। मेरे सांसों की आंगन में तेरी एक तस्वीर सनम, तू मेरी तकदीर आरज़ू, मैं तेरी तकदीर सनम। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मैं तोर बारे में सोचत हंव जी। मोर बारे में? हाँ। का सोचत हस रवि? किरण। हाँ? कहीं कल के दिन में ये तोर मन हर मोर सन में भर जाही, तहन ते मोला छोड़ देबे ना। रवि, त तोला मोर प्यार में अतका भी विश्वास नहीं हे? विश्वास, विश्वास का होथे ते मोला बताथस किरण? अरे मैं तो तोर ऊपर खुद से भी ज्यादा विश्वास करथंव, खुद से भी ज्यादा भरोसा। पर ते का देस, का होइस ये मोर चाहत के, का देस ते मोर विश्वास के किरण? अरे यार, तोला का पता किरण जी, मैं तो केवल तोर साथ 2 दिन भर मिले हंव। अब ये 2 दिन के मेल जोल में ये मोर अभागा मन तोर साथ मा सारा जीवन जिंदगी बिताहूं करके बड़े बड़े सपना संजो डारे रहिस यार। अब ते मोला छोड़ देबे तो का होही मोर जिंदगी के, का होही मोर सपना के की? पानी रे पिए पियत भर ले। पानी रे पिए पियत भर ले, हमर संग झन छूटे जियत भर ले, मोला मोहि ले। मोला मोहि ले रे राधा, तोर बोली बचन मोला मोहि ले। रवि, देर से ही सही, लेकिन आ तो गया ना। हाँ किरण, ये तो अभी आहस यार, तोला का पता जी, मैं तो एक पल में, एक पल में हजार मौत मरे हंव मैं तोर इंतजार में किरण जी। अच्छा, ते मोर लेट जाए के कारण नाराज हस? रवि, आज हमर घर में पहुना आगे रहिसे, ओकर मन बर रोटी बनात बनात तोर याद में अतना खो रेहेंव रवि, हाथ जलिस, जान भी नहीं पाएंव मैं। ए किरण। तोरो बर तो मुठिया रोटी रांधत रहिस रे अंधरा। अरे यार, अतका प्रेम करथस ते मोर से। हाँ रवि। घर में रोटी बनाते अपन हाथ जला ले मोर याद में। अरे मैं तोला बिना सोचे समझे भला बुरा कहि लेंव किरण जी। मोर से बहुत बड़ी गलती हो गई यार। सॉरी, माफ कर दे यार। रवि जी। हाँ। प्यार में तो अइसे छोटे मोटे गलती होते रथे ना। हाँ किरण, ते सही बात कहत हस। तो चल आजा, आज हम दोनों एक दूसर के शिकवा गिला भुला लेथन। अब प्यार से बात करे के कोशिश करथन। हाँ रवि, ठीक है। हाँ, हाँ। ए, हाँ? तोला पता नहीं है किरण? का बात है? जब मैं सबेरे सो के उठेंव ते बहुत खुश रहेंव यार। अच्छा। हाँ, कि आज मोर किरण से मोला मिले बर जाना है। ए सोच के मैं सबेरे से नहा धो के तैयार हो गेंव अउ बगीचा चले गेंव गुलाब के फूल तोड़े बर। अच्छा, वो लाल वाले बाग में? नहीं, वो करिया वाला बाग में गे रहिस। रवि, हाँ? लेकिन काबर गे रहिस जी वो लाल वाले बाग में? अरे यार, जब कोई दो प्रेमी हर एक दूसर ला बेपनाह प्रेम करथे, हाँ। जैसे कि हम दोनों। हाँ रवि। आज पहली बार जब मिलथे ना किरण, हाँ। तो मोला कुछ तोहफा देथे जी। अच्छा, कुछ तोहफा देथे ना? हाँ, अब मैं तो एक गरीब बाप के बेटा हरों। अरे हाँ, कहीं मोर नौकरी एक महीना भी हो जा रहतिस, तो कसम से 1000 रुपया लगा के मैं तोर बर कुछ ना कुछ जरूर लातेंव, लेकिन तोला दे बर मोर पास में सिर्फ और सिर्फ यही गुलाब के फूल है, जेला ते अपन रवि के प्यार की निशानी समझ के रख ले यार। ये हरी, ओए। ए परा। कैसे हो गए कोतवाल? जब ले तोर मोर दोस्ती होय हो हे। आज तक तोला कुछु चीज नी देंव। कहींच ला तो नी दे हस रे बैरी। मैं काली तोर बर बेशरम फूल लानहूं। उत्तर देतिस कभू त बने गोठियातिस। अरे, काय? गुलाब की फूल है तो गुलाब की कली है। जिस जगह पे खड़े हैं वो कोटवार की गली है। अरे वाह। समझा ए मला। कोतवाल, हाँ। गुलाब के फूल से सुगंध लिया करो, हाँ। ऐसे टूरी टूरा को खच ले पूज दिया करो। रवि जी, हाँ जी। ते तो इतना सुंदर प्यार के निशानी मोर बर गुलाब लाए हस, लेकिन मैं अतना मजबूर हूँ रवि कि तोर लिए कुछ नहीं ला पाहूँ रवि, कुछ भी नहीं ला पाहूँ। तैं एक झउआ गोबर ला नहीं लान देते? 2 रुपया किलो चलत रहिस ना भौजी। अरे यार, मोला कुछ भी नहीं चाहिए किरण, मैं तोर प्रेम के सहारा ये सारा जीवन ला खुशी से गुजार लूँ यार। हाँ रवि। हाँ, ए ले देख ना यार। का होगे? जब भी हम दोनों मिलथन तो एक दूसर के बात में अतका खो जाथन कि हमन ला समय के ख्याल रहे न पल के। हाँ रवि। ए देख, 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 समय ला तो देख, शाम होए बर जावत हे। किरण, अब हम दोनों ला फिर से अपन अपन घर जाए बर लगही जी। जाए ला तो लगही ना। हाँ, लेकिन तोला मालूम हे ना, हम दोनों दिन भर एक साथ रहिथन अउ तरह तरह की बातचीत करत रहिथन। अच्छा, मैं तोला छोड़ के चले जाथों ना किरण। हाँ रवि। तब वो दिन भर के गोठ बात रात में मोला बहुत सताथे जी। ओहो रवि, महूँ जब भी घर में तोर बारे में सोचथों ना, हाँ। तोला याद करथों, हाँ। त मोर मन एकदम से नाचे गाए बर लगथे। अच्छा। सा रे गा पा धा पा, सा रे गा पा। रे गा पा धा पा धा, रे गा पा धा। पा धा सा धा सा, पा धा सा धा सा। संगी रे का होगे हे मोला, संगी रे का होगे हे मोला, संगी रे का होगे हे मोला। कर झूलना। अच्छा। चंपा चमेली फूल वो, रानी नजरे नजर झूलना। मया मा चांद के समा बांध के, मया मा चांद के समा बांध के। मोला नींद नहीं आवत, वो सुरता सतावत, ये तेरी सपना का तोला। संगी रे का होगे रे मोला, संगी रे का होगे रे मोला, संगी रे का होगे रे मोला। बना दे मोला ना, मया मा चांद के समा बांध के, मया मा चांद के समा बांध के। मोला नींद नहीं आवत, वो सुरता सतावत, मेरी बेटी सपना का तोला। संगी रे का होगे रे मोला, संगी रे का होगे रे मोला, संगी रे का होगे रे मोला। संगी रे का होगे रे मोला, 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 संगी रे का होगे रे मोला। संगी रे का होगे मोला। संगी रे का होगे मोला। हाय। एक नान अउ कूद लेबे ना टूरी, बने लागत रहिस वो। ए दाई वो। रात दिन के नचई कूदई मारे। अरे आना रे टूरी। हाँ? अरे आना वो। अरे आना। हवा नहीं, पोछई पर गे। ए किरण। हाँ रवि जी। सुन ना यार। का होगे? मैं तोला कुछ बात पूछहूँ सोचत रहे हँव। का बात हे रवि? जब ते घर में जाथस ना, हाँ। त गली खोर में निकलथस त कुछ बात सुने हस? नहीं तो, का बात हे रवि? किरण जी, हमर गांव के हर घर में ना केवल रवि अउ किरण के नाम के ही चर्चा चलत रहिथे। सही में? हाँ, हाँ। अरे, मैं जब भी तरिया नदिया नहाए धोए बर जाथंव, त मोर हर यार दोस्त मन मिलके बताथे, हम दोनों पूरा गांव में बदनाम हन, हर इंसान ला हम दोनों के बारे में खबर हो चुके हे, किरण। हाँ रवि, मोला लगथे कि अब हर कोई ला पता चल गे हे। किरण। हाँ? अब ये खबर हमर घर वाले मन तक पहुंच जाही। बड़ा गजब हो जाही रवि। यार, अब कइसे करबो किरण? रवि जी, अइसे करथन ना। हाँ। ला छोड़ के ना कहीं दूर चले जाथन। हाँ, तेह तो बहुते चढ़ गे हस रे ठेमनी। दूर चले जाथन। तान भड़भूम वाला मन ला पदोबे। ये तो बहुत सुंदर के बात हे किरण, लेकिन बात ये हे कि जब भी हम दोनों ये गांव ला छोड़ के जाबो, त हमन ला तो पल पल में बहुत सारा रुपया पैसा के जरूरत पड़ही यार। ओहो रवि, ये पैसा के चिंता ते मत करना, ये पैसा मैं लेके आ जाहूँ। हाँ। अच्छा। एकर दाई सरपंच हे, मूलभूत के 75,000 निकाले हे, फोकट के तो हे, लेके जाबे रे बिलई। ओहो, तो पैसा मोर लिए ते लाबे? हाँ रवि। अच्छा ठीक हे, फिर के बजे मिलबे? कल ना, कल 12 बजे मिलथन फिर। 12 बजे? हाँ। ठीक हे। ठीक हे, तो मैं अभी घर से आ जात हूँ ना। ठीक हे किरण। रवि, अब एक बात बोलना रहिस हे। का होगे जी? तोला तो पता हे ना कि कभी-कभी मोर तबीयत खराब होत रथे। त मलेरिया गोली नइ खाते हो? हाँ भाई। अउ आज तोर प्यार पाके ना, ये मोर जिए के इच्छा बाढ़ गे हे रवि, ये मोर जिए के इच्छा बाढ़ गे हे। किरण, ते कइसे गोठियाथस यार? जब भी ते अइसने गोठियाथस त मोला बहुत तकलीफ होथे किरण। अरे जब तोला जो होत रहिस, होत रहिस, अब मैं तोला कभी कुछ होए बर नइ दों यार। अउ ते जानथस ना, मोला भी तोर संग में जीना हे अउ तोरे संग में मरना हे किरण। हाँ रवि, अच्छा ठीक हे ना। ए किरण, सुन ना यार। किरण। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोरी बिना जिया जाए ना। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोरी बिना जिया जाए ना। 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 कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोरी बिना जिया जाए ना। रोग मया के लगाए संगवारी, तोरी बिना जिया जाए ना। तोरी बिना जिया जाए ना। तोरी बिना जिया जाए ना। अरे, ओए। हमर गांव ल कोन बिगाड़त हे रे? हमर गांव ल बिगाड़त हे टुरिया टुरा। तब कइसे करबो? एक काम कर कोतवाल। हाँ। ते होथस गांव के सियान। हाँ। डायरेक्ट थाना जाओ। हाँ। इकर नाम से रिपोर्ट लिखा का। रिपोर्ट रे, हाँ, रिपोर्ट। वइसने वाला लिखा का। मैं जात। ए कोतवाल, जल्दी आबे हे। हाँ। तुरंत, ए रुक, रुक, कोतवाल, रुक। कइसे हो गे? वो तो गड़बड़ हो जाही नाथूराम। हाँ। रिपोर्ट लिखाय जाबे। हाँ। गवाही दस्तखत में दोनों झन के नाम रही। हाँ, त देखे त नाम ह नी रही। बिना मतलब के दोनों झन पेशी में रगड़ाबो, कइसे करबो गा? एक काम कर। हाँ। ए टुरिया टुरा जिहाँ जही। उंकर पीछू पीछू जाबो। लेकिन पइसा बहुत सारा चाहिए। पइसा के चिंता ते मत कर कोतवाल। हाँ। 2 साल हो गे मैं काम करत हों, हाँ। 1 रुपया नहीं मिले हे। अइसे? पइसा लाने के जवाबदारी मोर। के बजे आबे? बिल्कुल 10 बजे। ओमन? ओमन 12 बजे। ठीक हे। ठीक, चल, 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 चल। चल, चल। कोतवाल, ते मोला छोड़ के जात हस कोतवाल। तोला नी देखों त मोला खाय ल भार, पिये ल भार। तोर मेछा ह मोर आँखी आँखी म झूलथे नाथूराम। त ते रोवत हस रे। हत रे पोचही। कोतवाल, काय? जंगल में रहता हूँ, पत्थर में सोता हूँ। हाँ। तोर याद में मोर नाथूराम, हाँ। घुलंड घुलंड के रोता हूँ। तोला घोंडे के मौका नहीं देंव। अइसे? नाथूराम के गारंटी। ठीक। जो भी होही, बइठे बइठे होही। चल, चलबो, चल। चलबो। चलबो, चल। चल, चल। अरे, अरे। ओए। हे सतनाम के हो बाबा, पूजा करो जय। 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 हे पूजा करो जय के हो बाबा, पूजा करो जय के। हे पूजा करो जय के हो बाबा, पूजा करो जय। ये ले। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय के। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय के। सतनाम के हो बाबा, सतनाम के हो बाबा, पूजा करो जय के। आय दादा रे। जात हों रे हरी। हाँ। ओ, हरी। ओए। तेरी झलक शरीफी नैना। हे। काय? पुष्पराज। वाह, तेरे। झुकेगा नहीं साला। तेरे कहीं के झुकेगा नहीं वाला। हाय दादा रे, पूरा घिरला के रख दिसे कोतवाल। कहाँ कहाँ सपेटा पर गेंव एकर। हमर घर सरपंच दाई भेजे हे, गोबर ला बीन देबे रे हरी, अउ बनिहार ला लेके धान ला लुआ देबे बेटा की। इहाँ त मोला अपन आप के होश नहीं हे, कहाँ धान पान के होश रही। अगर कोई ददा खेत डहन आके देखे नहीं, पक्का गारी खाहूँ आज। एक काम करथों, उंकर आय से पहिली मैं घर चल देथों। चल। ए, ददा हवस का? अरे आगे हरी, आगे रे। हाँ। लस खा गेंव ददा। कइसे होगे बेटा? आज थक लाग गे। अच्छा, कमा ते बर से थक लाग गे। इतना काम चले हे ददा, खेत डहन गा। हाँ। ए गा, काय गा? मोला पइसा के जरूरत रहिस ददा। पइसा? हाँ। त कतिक लागही रे? कम से कम 10,000। 10,000 रुपया? हाँ। त ओतिक पइसा ते कइसे करबे रे? वाह, काली हमर घर छट्ठी हे ना गा। काली तुंहर छट्ठी हे? ददा। त कइसे रे? अरे, 1.5 साल होइस कि 2 साल होइस तुंहर छट्ठी होइस का रे? 1.5 साल होत हे ददा, होय रहिस हे। हाँ। कइसे करबे गा? पाँव धर दे। वाह रे, पाँव धर दे वाला। देख बेटा, जल्दी जल्दी बाल बच्चा से ना माँ भी कमजोर होथे, ओकर आने वाला संतान भी कमजोर होथे। सही बात हे। देख बेटा, पहिली बच्चा थे ना, ओकर बाद कम से कम 3 साल का अंतराल होना जरूरी हे। एकदम जरूरी। ताकि माँ भी स्वस्थ रहे, ओकर आने वाला संतान भी स्वस्थ रहे। हाँ। एकर ध्यान रखना बेटा। हाँ। अब काली छट्ठी करे, हाँ। ठीक हे, मैं दाढ़ी बनवा लाहूँ ना, त पइसा धर के ले आहूँ। पइसा धर के ते आबे ददा। मैं हाथ लानू का तो। बहुत बढ़िया के बात हे गा। देख ठगबे बस मत। अरे नी ठगों रे, लेकिन मोर व्यवस्था करके रखबे। ते हा मोर घर में आबे ददा, अउ व्यवस्था कोई कमी करहूँ गा, जितना हो सके फुल। अच्छा ठीक, मैं समय में आ जाहूँ। मैं जात हूँ। हाँ। ए लक्ष्मी। अई का होगे किरण के बाबूजी? ए किरण के माँ। हाँ। मैं आज गुरूर गे रहेंव ना। अई गुरूर गे रहेव या? त जी, तो कोन मिले जानथस? अई कोन मिले रिहिस ते में? हाँ, कन्हारपुरी वाला महोदय मिले रहे। अई मोला पूछत रहिस का या? हाँ, नहीं पूछे जी, बेचारा बहुत खुश रहे। अई का बात होगे ते में? पूछे, कइसे महोदय, आज बहुत खुश हस भाई कहिके? हाँ। तब वो मोला बताइस कि अपन पंचायत में ना, अरे घर घर में तो शौचालय बन गिस हे, लेकिन उहाँ की जनता ना शौचालय के बुद्धि नहीं करत रहिस भाई। अई। तो गांव में बहुत गंदगी फैलत रहिस हे, तो गांव में बैठक रखिस अउ हर जनता ला ना शौचालय के बारे में जानकारी दिस। तो ओकर पंचायत एक निर्मल पंचायत बन गे, एक आदर्श पंचायत बन गे। ओकरे पुरस्कार चौक में ना मुख्यमंत्री गिस हे, ते पास से खुश रहे किरण के माँ। किरण के बाबूजी, हमरो गांव में तो घर घर शौचालय हा बन गे वो तो बन गे जी। पर गांव के मन बहुत कम उपयोग करत हे। हाँ। गांव में मीटिंग बैठार के सब ले समझाबो कि शौचालय के उपयोग करो, ताकि हमर गांव हा एक आदर्श ग्राम, एक निर्मल ग्राम बन सके अउ जो पुरस्कार महोदय मिले, वो पुरस्कार हमरो पंचायत ला मिल सके। सही बात कहथस किरण के माँ। ए किरण के माँ। हाँ। तोर से तो बात कर कर तो भुलात हँव जी। अई का बात हे ते में? अरे मैं बैंक घला गे रहेंव, उहाँ ले पइसा निकाले हँव अउ सीधा घर में आत हँव। अई त कतिक पइसा लाय हस? ए 50,000 रुपया हवे। अई 50,000? त जी। अई ते तो खाली 50,000 लाय हस। हाँ। मैं हा जा रहतेंव ना, अउ जादा निकाल के लाय रहतेंव। हाँ, ते तो भारी बचत करने वाली हस ना। का या? ए किरण के माँ। हाँ। अउ तोला किरण कुछ बताय हे का? अई बेटी किरण, हाँ। हाँ? मोला कहीं नहीं बताय हे। तोला कुछ नहीं बताय हे? मोला आजकल कहीं नहीं बताय हे भैया। अरे, मोर बेटी तो मोर कहत रहिस कि बाबूजी, हम शिरडी जात हन कहिके। अई वाह, शिरडी जात हे या? बाप जी, वाह, 14-15 झन सहेली तैयार गेन, हर ठन गाड़ी ल किराया करेन कहत रहिस जी। अई गाड़ी किराया करके जात हे? तब जी। किरण के बाबूजी, अइसे करतेव का या? कइसे जी? महूँ बेटी किरण संग शिरडी चल देतेंव का? हाँ, कइसे बात करथस या? भाई मन सियान आदमी, जिस भी हमन जाए समिति में चल देबो, अभी लइका मन जाथे, बीच में झोझा पड़ना ठीक बात नहीं भाई। अई बात तो सही हे, सही बात हे ना? बात हे। अउ समय बहुत होते जाथे किरण के माँ, लइका मन ला बहुत दूर जाना हे, तो कतना टाइम जाही? एक काम कर तो, उनका सहेली मन के होही पता करके आ जा। ममता के होही, मैं पता करके आत हँव। अच्छा, अरे किरण, अरे किरण। किरण, आ ये बेटी किरण। काय माँ, काय माँ, काय माँ? काय माँ, काय माँ करत हस या? मोला कब ले अपन दुश्मन मानथस ते हा या? का होगे माँ? ओती दूर शिरडी जात हस या, एक भाखत महूँ ल बता देते। अई ले देखे, तेहा तो काकी घर बइठे ल गे रहे हस। हाँ। बाबूजी घर में रहिसे माँ, त बाबूजी ला बताय रहे हँव। अई त कतिक बजे आहू तुमन हा या? ये दे तो तैयार हो गेन माँ। अई ये दई हाय, आंदर तुम्हार जींस टॉप पहिनेस, आज लुगरा पहिनेस ना, तइसे लागत हे या। जानो मानो मोला अउ तोर बाबूजी ल छोड़ के काली ससुराल चल देबे। तहूँ हा माँ रंग रंग के गोठ। अई चल बेटी, तोर बाबूजी बुलात हे। बाबूजी बुलात हे। चल, चल। माँ। बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। ये दे तैयार हो गेन बाबूजी, अब सबो संगवारी मन संग जाबो घूमे ला। अच्छा, तैयार हो गे बेटा? हाँ बाबूजी। हाँ, तो जल्दी निकल जा बेटा। बाबूजी, लेकिन वतना दूरिहा जाए बर तो जात हूँ, मोर हाथ में एको पैसा नहीं है बाबूजी। ओहो, पैसा नहीं बेटा? नहीं है बाबूजी। ए, किरण के माँ। आई, का हो गया? अरे, तोला पैसा लान के देहूँ तो ना। हम पंचायत के पैसा है का या? अरे, दुनिया के पैसा राजी, भाई, मेंटेनेंस के तो मैं खड़े हूँ, त ते काबर चिंता करथस? हमर एक झन लइका पैसा मांगत हे, दे मतलब दे। आई, मेंटेनेंस ते करबे, त पैसा देबे मोला का या? दे ना जी। आई, ले दे देथों। बेटी किरण। हाँ माँ। आई, ये दे 50,000 हावे या। पाँव परत माँ। खुशी रह बेटी। सुनत हस किरण, अपन रस्ता म जाबे, अउ अपन रस्ता म आबे या। हाँ माँ। ओ, मस्त समझा ले मोर लइका ला। अरे मोर लइका बहुत समझदार हे जी। कहीं भी जाथे, समय में जाथे अउ समय में घर में आथे। अउ धार्मिक काम में जात रहे के माँ, तो बीच में टोके भर मत करते हैं। ले जा बेटा, ले जा, जा बेटा। ठीक है बाबूजी, पाँव परत बाबूजी। भगवान खुश रखे बेटा। पाँव परत माँ। खुश रह बेटी। बाय बाबूजी। बाय बेटा। बाय माँ। कब आओगे, कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा होगी, यार कब आओगे? देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। आजा रे, क्यों मेरा मन घबराए? देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए, देर ना हो जाए कहीं, देर ना हो जाए। हाय किरण। अच्छा, अभी हाय के समय मिला तो तोला? अरे, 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 का हो गे यार? अतका प्यार से बात करत हों अउ ते नाराज हस। नाराज हस कथस? इतना लेट कहाँ करिस? अरे यार, जरा से लेट हो गे, तेकर बाद का खिसियावत हस? का जरा से? इतना देर करिस अउ जरा से बोलथस? ओहो। ए, घर डहर देखबे गंगा जल। तोर गंगा जल घर में के झन हावे। समय ह नजदीक हे, मैं ह नी पहुंच पाहूं त 102 ल फोन लगाहूं। अउ पारा भर के निपटा डारहूं गंगा जल। मोर रास्ता ल झन देखबे गंगा जल। नाम ल अलवा जलवा धरहूं, चंटू मुंटू पोंटू, नी खिसियाहूं। तिली गुर ल गांव भर ल बांट देबे गंगा जल। जात हों ना? हाँ, आए बाय गंगा जल। अरे यार, तोला मालूम हे ना कि मोर घर में तोला का पता, इकर खड़े खड़े ना मोर जान निकलत रहिस हे। ओहो, आखिर तोला मोर पर विश्वास नहीं रहिस कि नहीं आतिस करके? भरोसा नहीं रहतिस त आतेंव काबर? हाँ, तो जानत हस ना, मोर घर में काम करने वाली नहीं रहिस हे, तो मैं काम करत रहेंव तो कुछ देर लेट हो गे, सॉरी। अच्छा ठीक है रवि। अच्छा बता। हाँ? जेन काम बर ते घर गे रहेस, ओ काम होइस नहीं, ओला पहली बता यार। वो काम ना। ये दाई। अरे वाह, तोला बम्बई जाना है? हाँ रवि। चल ठीक है यार, वैसे भी तोर बहुत दिन के सपना रहिस कि मैं बम्बई शहर घूमे बर जातेंव। हाँ। तो चला जा, अब मैं तोला जी भर के वो बम्बई शहर के सैर कराहूँ। चल ना। लेकिन ये तो बता। का होगे? हमन जाबो जरूर। हाँ। पर वापस आबो कब? वाह, एक झन नोनी बाबू वही तहन नहीं होगा। रवि जी, जब तोर मर्जी। तोर मर्जी? हाँ। बताओ। बता ना। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिंदगी हो तैं मोर बसाबे, नवा जिंदगी हो तैं मोर बसाबे। बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, बन के दुल्हनिया मैं तोर घर आहूँ, तोर नवा जिंदगी गा तोर संग बसाहूँ, तोर नवा जिंदगी पहले चल, हम दोनों ला चले जाना चाहिए। हाँ रवि। चल, सामान पकड़, जल्दी से चल। रवि जी। हाँ? सामान तो मोर बहुत भारी हे। हाँ यार, अउ मोर भी सामान हे, अउ वैसे भी मोला बहुत थक लगत हे। सुन ना। हाँ? अब ए सामान ला हमन ले जाबो कैसे फिर? रवि जी, ऐसे कर ना, सामने बस स्टेशन हे ना, वहाँ चले जा। हाँ। अगर कोई सामान उठाने वाला मिल जाही ना, तो सामान वहाँ तक पहुँचा दिही। ऐसे का? हाँ। तो चल ठीक हे किरण जी, मैं कोनो जगह ले सामान उठे खोज के आ जाता हूँ, है ना? ठीक हे, जल्दी से आ जाबे ना। हाँ, जल्दी आ जाहूँ। बने जवान असन ला लानबे रे, मोरो झोला ल पकड़ सके। चल भैया, अपना वाला भी आ गया होगा। ए, निकल ना। निकल कहाथों तो। मोला इंतजार करे समझ नहीं परे गऊ। निकलस नहीं। हरी, ये हरी, तरिया म खेलत हस गरी। अबे निकल ना तरी तरी। ये टूरा नहीं आए हे का रे? एके झन बमिया जहूं तइसे लागथे मोला। नहीं, वादा करे मने पक्का ही। एक काम करथों, वो टूरा के आत ले मोर कपड़ा ल बदल देथों। काबर? ए टूरी टूरा मन मोर ड्रेस ल देखही, कोटवार हमर पीछे लगे कि समझ जाही। हमर का बाई ल बोले श्रीमती रेवती बाई। एक नंबर बात मानथे यार। बाई रखो तो मोर बाई जैसे, हाँ। हालांकि थोड़ा से बहिरी हे। हाँ, सुमत गंगा जल में मेंटेनेंस में चलत हूँ गऊ। मोर बंगाली अउ पैजामा झोला म डाल, मोला जाना हे बाहर। फट ले डाल दिस त बंगाली पहिरूं पैजामा ला। पैजामा। राइट बोले, नाड़ा बांधे बर सस्ता पड़थे। बंगाली छोड़, पैजामा ल पहिर। या। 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 ये ह काय रे? हत रे अंधरी साले, तोला बंगाली अउ पैजामा ल जोरबे वो के अपन लुगरा अउ पोलखा ल कोचक दे। अउ ऐन समय में टूरा नइ आए, अउ मान लो जा मैं कपड़ा घर जा, अउ एमन भाग गे ते अतका दिन के मेहनत फोकट हो जाही। ते कर ले कइसे करों? इही ला अलवा जलवा लपेट लेंव का? तैला लपेटहूं कइसे? ये समस्या हे। आज टूरी दोनों झन धरे लागो। हाँ, मैं तुंहर गांव जल्दी आ गे रहेंव, त मोला किथे चल न गा खाना वाना खाबे, त मैं बिना नहा नइ खांव। त जा न तरिया ल नहा के आ जाबे, मैं चल देंव तरिया। 2 बजत रहे, कोनो नइ रहे तरिया म, साबुन सोडा लगाएंव, आँखी म गिच चुचुरा के मुंदा गे नइ आ। अब पानी म धोए फट ले खुल गे, खुलिस त देखेंव पचरी म एक झन मई लोगन घला शुरू कर डारे रहे। मोला का मालूम कि ओ घटोंदा ह मई लोगन मन के होही कहिके। अउ मई लोगन मोला देखही, मैं ओला देखूं, दोनों झन के चलत हे रगड़ई ग रगड़ई। नहा के निकलिस, रब ले अइसे झर्राइस अउ एडा टेका दिस अइसे। अउ जम के घूमिस अइसे। ये तो सबो घर के वो। रा, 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 धीर लगा घूमथों राड़ी के लहटा। अब एला कइसे करिस? हाँ, ए पर कुढ़ोत रहिस, हमू कुढ़ोत रहिस। हमर बबा का जाही। आ ये दोनों कुंटल धर के अइसे तनियाइस, कोचो मोचो करिस। एला कहाँ ले गया? ओकर बाद डायरेक्ट भेजा। एडा जगह नहीं हो, यहाँ भेजा। एला बनाइस खोलान, ऐसे, जैसे पुलिया के गोड़ा रथे तइसे। अउ दू ठन अंगरी ला ऐसे अटके, भगवान के समदाई देखत रहे। लेकिन वो अंगरी ल कते डहा खुसेरी तेल था नहीं पाए। मोर डहलोधा हो गे, कल कोशिश करथों। धीर लगा फंसाथों। मिल गे जगह ला बना डरे। कोशिश करबे दुनिया में का चीज संभव नहीं। सीखे ल पड़थे न गंगा जल। ते सीनियर आदमी से किसे नहीं जानबे। बोल भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। प्रेम मिलन को प्रेम चले, प्रेम चले, प्रेम से प्रेम मिला, मिला, अमिलत प्रेम में प्रेमी, हृदय लियो। प्रेम ने प्रेम से प्रेम को, प्रेम को, अनंत प्रेम होई जा, होई जा। कभू न कोई, ये भवसागर तर जाय। बोल भागवत भगवान की जय हो। बोलो दुर्गा भगवान की। दुर्गा भगवान नहीं कहा है, दुर्गा मैया का। दुर्गा मैया की जय हो। त संगी। हाँ। अरे गौरी के लाला गजानन आव रामा, अउ गजानन आव। काला बतावंव भैया, बड़ा अलकरहा जोर से घटना हमर गांव में घटत हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। ओ सरपंच के टूरी नानकुन बौनी बइहा हे, तेकर बात कथे जी सियाराम। जय सियाराम। ओ नवा नवा सचिव बने गोहरा डोकरा के टूरा लमगोड़वा, तेकर बात कथे जी सियाराम। जय सियाराम। ओकर प्यार भैया बड़ा अलकरहा जोर से गदबिद गदबिद चलत हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। मोला लगथे भैया 2024 के प्यार मोहब्बत में टॉप लेवल में पहुंचही, कथे जी सियाराम। जय सियाराम। वो मन भैया गांव ला छोड़ के शहर तनी भागे के प्रयास में लगे हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। का करहूं दाई ददा हो, गांव के कोटवारी करत हों ते लइका मन के रक्षा करना मोर फर्ज बन गे हे, कथे जी सियाराम। जय सियाराम। काला बतावंव दाई ददा हो, उंकर चक्कर में यहाँ डौका ले डौकी बन गेंव, कथे जी सियाराम। जय सियाराम। अउ एक दिन आही बड़ोड़ा, अउ उड़ा जाही ना, ये डारापना असन उड़ा जाही। ले देखे गा, मैं एती ओती चारों डहर ला खोज डरे हंव, लेकिन मोला कोनो जगह सामान उठिया नजर नइ आइस। अब कइसे करंव यार, मोला जाना चाहिए वापस। जाते जाते मिल जाय तो बड़ा खुशी के बात हे। चलो चलथंव गा। हाय, हमरो बन गे दाई। ये दे, आई, तार दई। हाँ, थोरे दुख ही हो। चल वो, जाबो। अरे यार, न जाने मोला कोन जगह मिल। वाह रे, वाह रे, वाह रे, बेईमान हो। मोबाइल ला देखत देखत रस्ता रेंगत रथे त आदमी ऊपर झपही। ले, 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 कते कर होहू रे मोबाइल देखइया हो त। तोर सत्यानाश हो जातिस रे दोकहा। तोर मुर्दा निकल जातिस रे चकचकहा। सियान आदमी ल धक्का मारथा, तोला दूसरा नइ मिले रे बेईमान। यहाँ का धक्का मारे, हमर हवा पानी बंद हो गे दाई। ये दाई, दे दाई, अला ला ला, पला ला ला, वो। ये दाई, भाई। हे भगवान, ये तो सियान आदमी जइसे लगथे। ये सियान। काय जवान? या। तुमन देख के नइ चलते सियान। मोर आँखी नइ दिखिस ते नइ दिखिस, त तोर बिरोनी मन सबो झर गे हे रे दोकहा। कोई बात नहीं सियान, मोर से गलती हो गे तो मोला माफ कर दे भाई, लेकिन गाली वाली मत दे। लकर धकर कहाँ जात हो गोलू? ले न गा, अब एला नहीं बताहूँ त बार बार पूछत रही। बात हे सियान, हाँ। मैं हर ना ग्राम भरभूम के निवासी हरों। आई? मोला तो हाँ अब्बड़ जोर से काम पड़ गे सियान। हाँ। तो काम के सिलसिला में गांव ला छोड़ के शहर जावत हूँ। आई, कौन शहर जात हो गुड्डू? अब जाए बर तो मोला बहुत दूरिहा जाना हे सियान। हाँ। लेकिन आज ना मोला शाम तक बिलासपुर पहुंचना बिल्कुल जरूरी हे। ये दाई, अब्बड़ दूरिहा लइका कतिक बजे जाहू गा? काला बताओं सियान, मोर गांव के चौक में सामान ला रख दे हों, अउ वो सामान ला उठा के यही बस स्टेशन में लाने बर करके ना, हाँ। मैं सामान उठइया खोजे बर निकले रहे हों। ओइसन काम ला तो महूं कर डारथों छोटू। या, ते सामान उठाए वाले भी काम ला कर लेथस? हाँ। ओहो, मोला ठउका तोरे जसन इंसान के जरूरत रहिसे सियान। महूं ला तो तुंहरे मन के जरूरी हे। तो ये बता, ते मोर साथ चलबे? लेगबे? या, अरे लेगेच बर पूछत हों भाई, लेकिन मोला ये तो बता दे, हाँ। आखिर ते के पैसा लेबे कथों? कतिक देबे कथों? 10। बस। अरे यार, ये तो सस्ता में मिल गे। चल ठीक हे, आजा फिर। ले चल। ए सियान, हाँ। अब ते इही जगह में रुक जा, मैं हर ना मोर घर के बाई ला बला के लावत हंव। अई, तोर डौकी घला हे बाबू? या, या, या। झकझकही नहीं तो कइसे गोठियात रथे ले देखे। ए किरण। हाँ रवि जी। अरे बड़ा मुश्किल से मिलिस यार। अच्छा मिल गे ना? हाँ मिल गे। इही हरे का? हाँ यही तो हरे। एकेच कन गोठिया लेंव का जी? हाँ गोठिया ले। ए आ दीदी, नमस्ते आ। What? अरे, तहूँ ला अंग्रेजी आथे दीदी? कभी कभी तो बोलती हैं। नमस्ते केहेंव या। नमस्ते। त का का काम बुता कर लेथस दीदी? जइसन करवा ले। जइसन करवा ले? ऑलराउंडर हैं। त ऑलराउंडर काला कथे भैया? चोरो बोरो काम करते हैं, उसको ऑलराउंडर कहते हैं। अइसे ना, त ला त दीदी, सामान ला बोहा दे। ले चल। आई हाय, अब्बड़ सुंदर गोदना गोदवा हस दीदी। हाँ। तोर नाव ज्योति हे ना? हाँ, हमर नाव ज्योति, हमर डउका के नाव हे कोती। अरे देखे, कते महिला मन अपन आदमी के नाम ला लेवत होही या? आजकल के पुचपुचही टूरी मन नाम धरथे रे दुखही। ये देखे दीदी, हाँ। रस्ता ल तो हमन नी देखे हन या। मैं तो देखे हंव। अई, चल ना दीदी, तिही देखाबे त या। अब्बड़ धुरिहा हमर गांव के रस्ता नोनी। हाँ दीदी। कहीं गुनगुना ले आ टूरी। अई, गाना कथस का? हाँ। गाना तो मोला नी आय दीदी। मोला त आथे। अई, ले न त तिही सुना डार ना। ले चल, चल, चल। ले चल जाबो। ये काबर मोला दिल दीवाना छूटा थी पड़ा, काबर मोला मारे नैना बाण, दिल दीवाना छूटा थी पड़ा। ए किरण। हाँ रवि जी। आज तो मोर मन में बहुत जोर से घबराहट होथे जी। जी तो मोरो घबरात हे रवि। अब ये गाना ला तो हमन गा रहे हन। हाँ। तो एला कइसे पता चल गे किरण? पता नहीं रवि। जा पूछ के आबे कि गाना ला वो सुने कहाँ हे। ठीक हे, मैं पूछ लेथंव। ए आ दीदी। काय गुड्डी? ये गाना ते कहाँ सुने रहे या? रेडियो में। ये गाना ल मैं सुनेंव ना दीदी, हाँ। ते मोर जी एकदम जोर जोर से धड़कत रहिस या। काला बतावंव नोनी, ये गाना ल सुनेंव ना। हाँ। मोरो दिल ह साय फोकर, साय फोकर करे वो। अई ले देखे। मैं कहेंव तोला दूसरा गाना नहीं मिले। हाँ दीदी। दूसरा स्टेशन में लगइस। हाँ। का कहे जानथस? अई, का कहे दीदी? ए तुझसे है कितना प्यार हम कह नहीं सकते, तुझसे है कितना प्यार हम कह नहीं सकते, तुझसे बिछड़ के जिंदा हम तो रह नहीं सकते। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। मितवा आ रे, आ रे, तुझे मेरा प्यार पुकारे, आ रे, आ रे। ए आ दीदी। काय नोनी? ए गाना ल ते झन गा या। काबर हो? ए गाना ल मैं सुनथंव ना, हाँ। ते मोला रोवासी लागथे दीदी। जइसन तोर हाल तइसन मोर हाल नोनी। अई, तोला का हो गे या? ए गाना सुनेंव। हाँ? चूल्हा पाट में बइठ के बम फार के रो डारेंव नोनी। अई हाय। मोर रोवई ल देखिस हमर घर के हा। हाँ दीदी। अपनो खटिया में बइठ के गदबदा के रो डारिस। अई टार दई। मैं रेहेंव कांटा ल धर के लेट देंव। हाँ दीदी। ताले वो तो कहा रेडिया बाजी हो। अई, अउ का बाजी हे? ये बन के दुल्हनिया। बन के दुल्हनिया, तैं मोर घर आबे, नवा जिंदगी हो मोर बसाबे, नवा जिंदगी हो तोर संग बसाहूं, नवा जिंदगी हो तोर संग बसाहूं। रवि जी। हाँ जी। दीदी ह ते गाना मन ल ना रेडियो में सुने हंव कहत रहिस हे। वह रेडियो में? हाँ। चलो ना रे जी, छुट्टा हो, रस्ता बाट में गोठियाथे रोगही रोगहा मन। अई तो गोठियाबो घलो नहीं हे। घर में जाहू तहन सोसन भर गोठियाहू। ले चल यार, रस्ता देखाबे। ए नोनी। हाँ दीदी। आ, एदे मेर बइठ। अई, ए कइसन जगह हे दीदी? एकर तो कोई आदमी नहीं दिखत हे या। हमर गांव के स्टेशन में बड़ भीड़ रहिथे। हाँ। तुमन ई मेर बइठो, मैं बस ल उठा के लानहूं। अई काला केहे या? बस वाला ल उठा के लानहूं। जल्दी आ जाबे ना। हाँ। हाय बाबा रे, माई के लोगन मन से लुगरा कपड़ा जमथे दादा। भगवान कसम, जतिक बेले पहिरे हंव, कोनो कोंटा नी बांचे होही पसीना के मारे। माई लोगन मन ले यहाँ मोट के गद्दा ल पहिरा देबे तले सर। हमर से पातर सीतर ह नी जम पात हे। मैं सुने रहेंव, प्यार करने वाला मन पागल होथे, सुने भर रहेंव, लेकिन देखे ल मिलत हे दे। कहाँ जाय बर निकले हे? बिलासपुर। कहाँ ले गेव? भेजा। उहाँ ले खारे खार लाने हंव, हमर भड़बुंग के तरिया पार बइठार दे हंव। जाय बर निकले हे बिलासपुर। अरे पहिली चुचरुंगपुर ल तो पार करो रे रोगही रोगहा हो। इसने लत किते गा, नशा मोहब्बत का हो या शराब का, नशा मोहब्बत का हो या शराब का, होश दोनों उड़ा देती है, लेकिन फर्क सिर्फ इतना है, मोहब्बत रुला देती है, शराब सुला देती है। ये रोगही रोगहा हमर मोहब्बत के नशा होगे, गाँव के तरिया में बइठे बियाह बिलासपुर जात हे। मोर में हिम्मत नइ हे, बस्ती ती जाहूँ, सियान मन धर के लानहूँ, इनकर व्यवस्था ल बनाही रोगहा, ही रोगहा बन के। अरे जाना न नैन मिला, मिला के मेरी मोहे अखियों नजर में बसा के, बसा के देखो जाना ना, नैन मिला के, मिला के मेरी अखियों से निंदिया चुरा के, चुरा के तुझे मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम, मेरी कसम। मैं तो सरपंच के घर गेंव गा, चिल्ला लेथंव। ए, घर में हो जी सरपंच? अबे ओए सरपंच, बाहर निकलो बे। अबे ओए सरपंच, बाहर निकलो। वाह, लुगरा पहिरे तेकरो ख्याल कर रे कोतवाल। ए, सरपंच या कोई हव का गा? कोन हो सियान? अई हम डइकी जातोन बाबा। काकर घर के माईलोगन हो सियान? मेरे को नहीं चिनती। आहा। कोतवालिन तो हूँ। कोतवालिन हो? हाँ। त कोटवार मोर छोटे भाई होथे, तुमन बहू डहन घुच के बात करो। अई, त मेरा कुरा ससुर हो क्या? ले पाँव पर। ले, खुशी रहा, खुशी रहा, खुशी रहा। एक ठन बुता म आए रहेंव बड़े मन। का बात हे बहू मन? हमर घर कोतवाल ह 15-20 दिन बर होके गोठ बात ला बंद कर दे हे। एकन समझा देतेव कहिके आए रहेंव। अच्छा, त झगड़ा लड़ाई होय हो? कहींच बात म नो होय। हाँ। मछरी साग रांधेंव, सब ओल जूठा कर परे। ओ, ओकरे बर हे का? खिसियात। त जांच लागी? हाँ। ते कुछ ना सियान बला त साथे में चलबो। चौक में मिलहूँ। ले बन जाही ना? हाँ। हाँ। लटपट एक झन जमिस हो। ए, पटेल गा कोई हव गा? कोन बे? इनकर परिवार के माईलोगन मन ला बे कहत हों का दाई? कोन हरो सियान? आई, नी चिन्हे हो? नी चिन्हंव तुम्हें। कइसे नी चिन्हे हो? अरे गाँव गे रहेंव ना। गाँव गे रहेव? हाँ। कोन गाँव गे रहेव? मुंदेरा। हैं? मुंदेरा। अइसा बोला तो मुंदे हो, कहाँ पोंडा हो? अरे गाँव के नाव हरे वो हा। अब कोन हरो कथों? कोतवालिन तो या। कोतवालिन हरस? हाँ। अरे हमर गाँव कोटवार के बाई मन ल जानथों। कोन ला? ओकर दूजा के बाई छोटकी बड़की। वाह, तुमन धोखा खा गेव। कइसे? मैं तीसरइया नंबर के। अच्छा। पहिली के दूरदर्शन, दूसरइया के मेट्रो। हाँ। तीसरइया आथे डीडी डायरेक्ट। अच्छा, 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 अच्छा। अरे अतका साल हो गे, ए गाँव के मैं पटेल काम करत हों। हाँ। त एक झन बाई नी चला सकत हों। आई? अउ कोटवार तीन तीन झन बाई चलाथे। ओकर थोथना ल चलही, तीनों झन मिल के हम कोतवाल ल चलात हन। अइसे कत का बुता हे सियान? रिसा गे कन समझा दूं कि कहाँ सियान? काबर झगरा होत रथो? ही गज बारी नोहे सियान। कहाँ यऊ? चौक में सियान। ले चलो ता। ले चलो। आओ जल्दी चलो। हाँ। जयराम पटेल। जयराम, जयराम जी, काबर झगरा होथे, मला के लाबो ना। चल मला के ले आओ जल्दी चल। अइसे करे पटेल जान लगथे। आओ, आओ। हाँ, हाँ, हाँ। नहीं हे गा। आओ। वो हा कहत रहिस शादी करहूँ, जात हों लड़की खोजे बर कि किसे। ए डोकरा, राम राम गा। राम राम पटेल। कहाँ जात हस? अरे वो सोनू ल खोजत रहेंव तो लड़की खोजत रहे। अरे मोर संग चल तो। कहाँ? कोटवार साहब कथे मना के लाबो। कहाँ हे? अड्डा चौक में बइठे कथे। अरे कोनो डहर चल दिही त हमर गाँव ल गंवाई कोन करही? हाँ, ले चलो। चल, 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 चलो। ए मन कोन हे? ये घुरऊ डोकरा, घुरऊ। हैं? घुरऊ। ए, चलो घुरऊ। ये कोन हे? बोला के लेगत हे का? ये हरे। आओ। अच्छा, बने, बने। आओ, सब बढ़िया। हाँ, ले जा रहे। ले जा रहे हैं जी, मैं सब काम कर रहा हूँ। अच्छा, पानी का अच्छा। ए डोकरा, ओए। वो रुमाल खोजा ला कहाँ थी? ले ना। अब ते ह रुमाल ले गंवा डरे। अउ मोला खोजे ल कथस पटेल। ले मैं खोजत हों ना। वो रस्ता में होही पटेल, कते में गिरे होही, तहूँ नान चुकरा धर रथस, अउ मोला खोजे मिले हो तुम हमको हाँ। बड़े नसीबों से। अरे खोजत हों बाबा। चुराया है मैंने किस्मत की लकीरों से। हद हो गे। ओ बावरिया, हाँ, जाता हूँ। तेरे बिन तन्हा तन्हा गोंदली, गोंदली। राम राम कोटवार। जय राम बाबा। जय राम, जय राम। झूपत झूपत जाबे दाई, झूपत झूपत जाबे। ये! मैं हा काला खोजत झूपत झूपत करत हों। हाँ, त ते कहाँ रहे कोतवाल? रथे तिहाँ। त तोला तोर बारी साग कदे चौक के बइठे हे कहाँ? ए बुड्ढा खुसट चिरकुट। ए, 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 खड़ूस का मैं झूठ बोलत हों। झूठ नहीं बोलबे। ए पटेल। हाँ। हाँ तो, ए कोतवाल कहाँ रहिस हे? अरे ते कहाँ रहे जी? मैं तोर पाछू तीन। अरे अभी तोर बाई बुला के लात हे। मोर बाई? ता? दोनों झन तीजा के यहाँ जल कर दर्शन। मैं झूठ बोलत हों? त झूठ नहीं बोलबे। अरे। ये कोटवार? हाँ। हट तो दोनों झन बाई के बात नो यार। हाँ। अरे नावा बाई ला लेते जी। नावा बाई? तब जी। मने तीसरा? त यार। तीसरा ल झन सौंपो दादा। मैं दू झन में रेगड़ा हो गे मोर बाप। हमन का बात सौंपो जी? ते खुद लाने से। ओ भाई। कते मरत थे भड़भुंग के मोर बाय बाबू। अच्छा, त कोतवाल एला पहने रहिसे। बस कोतवाल, हाँ। मैं तोला कहिथों ते पागल हो गेस का कथों? लक्षण दिखत अभी पुष्टि नहीं हो। लक्षण नहीं हकीकत हो गे तइसे लागथे। अरे भाई, तोला का शौक रहिसे, का जरूरत पड़िस ए लुगरा ल पहने हस ते? डोकरा? हाँ, हाँ। ए लुगरा वाला बात ल शुरू से अंतिम तक बताहूँ नहीं। हाँ, हाँ। इही जगह में तोर नींद पर जाही। हाँ। इसलिए डायरेक्ट मोड़ में आ गया। का हो गे? पटेल, ए पारा, हमर गांव के छट्टू रे टूरा भागत रहिस, रोक के रखे। बढ़िया काम करे जी। हाँ जी। तोर काम के कोटवार बढ़िया करे। हाँ। कोटवार बहुत अच्छा आदमी है। तो ये कोटवार। ओए। काकर काकर घर के? जा ना देख ले। अरे बाबा, ते देखे हस, जानत हस, बता देबे ते का होही? डोकरा। हाँ, हाँ। अपन आँखी म देखबे ते नींद आथे, अइसे किथे डोकरा। बड़ा अजीब आदमी, हर बात बात में बात ला फाँकथे बिया बत्तू बई के। ये पटेल। हाँ। तुमन गांव के सियान होथो। हाँ हो। एक कनी जाके देख लेते, काकर घर के ते मन ला। देख के आबो। हो भाई। ले जा जी, ते देख के आब तन जाबो ना। अच्छा, मैं जाके देखूँ? हाँ हो। ठीक है यार, मैं अभी जाके देखता हूँ काकर यहाँ के तेला। ये काकर यहाँ का लड़का है भाई? या, ये तो सचिव हरे। अरे अभी नवा नवा सचिव बने जी, अबे देख ले भाई, का दिन ला देखा देते, मोला तो हंसी घला लागथे सही में। ए पटेल, हाँ। अरे कोन तेला जानथस जी? कुराऊ के टूरा। अभी अभी नवा नवा सचिव बने नहीं जी। अरे महीना भर नहीं हुए जी, अब देख ले भाई, मोला बड़ा हंसी लागत हे सही में। इधर ही बैठो जो बड़ मजा ही पटेल बतात हूँ मैं। कोटवार ला बताबो, चमाचम बैठक सकला तइसे हाँका डाली। अरे ए डोकरा, ओए। ए पारा। काय? जा ना, तहूँ काकर घर टूरी तेला देखे लेबे। अरे हाँ, बिना देखे तो कामे नहीं हाँ, चले। हाँ, हाँ। देखबो तब काम बनही। हाँ। मैं देख के आत हूँ, हैं? हाँ। अउ तुही बताहूँ मैं। हाँ। हाँ। मतलब का है? ये तो सरपंच घर टूरी है। अउ ये सरपंच के घर वाला हा मोला एक दिन पंचायत से धक्का मार के निकाल रहिसे। बड़ा धन दौलत के घमंड बता दे, अहम हो गे हे ओला। वाह, अब मजा आही, ओकर कतेक घमंड ते हा। ए कोटवार। ओए। अरे वो तो ओकर घर के। काकर घर के का? अरे वो सरपंच घर टूरी है। हैं, हैं, हाँ, अउ वही सरपंच के घर वाला मोला पंचायत घर से धक्का मार के निकाल रहिसे। सही बात। वो बड़ा धन दौलत के घमंड बता रहिसे। हाँ, हाँ। अब मजा आही कोटवार। मजा आही। ए बस्ती में हाका पारबे, चमाचम बैठका साथ। दबा के बैठक रही। मजा आही, हाँ। हाँ। अभी तो मजा तुमला आही। पटेल, सही बात नहीं। ए जी, ये महोदय जी। हाँ, का कोटवार? टूरा ला देखे हो? देखे हूँ जी। अरे कुराऊ टूरा का। हाँ। अरे नवा नवा सचिव बने जी, ओकर ददा हा ग्राम सभा में भारी तामस मारत हे। हाँ। ए दारी हाका डालबे, बता तो। भयंकर बैठक। बिना हाका डाले घला जवान मन सकला जाथे अइसन बैठक में। एक काम करो ना। कोटवार बता तो ए दारी। एक काम करते हो। कैसे? टूरा ल देखे हो? अब देखे हो कतो का जी? टूरी काकर घर के तेला नहीं देख लेते हो? अरे वाह, होल देख ले। हाँ। लेकिन कोटवार दल बड़ मजा आही। बात करो। भक्कम मजा आही। ये तो हमर यहाँ किरण हरे। किरण, ये किरण। हाँ बाबूजी। ते तो शिरडी जात हूँ कहत रहे बेटा, फिर कइसे खड़े हे? बस ऐसे खड़े हूँ बाबूजी। ऐसे खड़े, तो चल घर डहन। मैं घर नहीं आ सकूँ बाबूजी। काबर नहीं जा सकस? मैं अपन जिंदगी के एक रद्दा बना रहे हूँ बाबूजी। किरण, जबान संभाल के बात कर। अरे ते तोर माँ बाप के साथ जी, अब कहाँ साथ ते जिए ल जाथस? वो सामने सचिव है, ओकर साथ बाबूजी। सचिव। रिव्यू अनसक्सेसफुल, 1 पॉइंट भड़भूंग। Don't touch me. You don't touch me. You shut up. You are under arrest. I am सरकारी आदमी। पटेल। हाँ। डोकरा हा टूरी ल देखिस हे। हाँ। अब टूरा ल देखाय भेज देथंव। भेज ना भाई। ए बाबा, ए बाबा। ओए। टूरी ल देखे हस? हाँ। टूरा ल देखे नहीं, काकर घर के? हाँ, वो देखो तो। हाँ, हाँ। दोनों चल, चल, चल। नहीं, है नहीं। हाँ। मैं देख के आता हूँ। चल, चल। मोला का है? काना जक्खन। ये दादा, ये तो मोरे घर के भगवान। शांति, शांति, शांति। तू कुछ नहीं जानती। पटेल। हाँ। ए पारा। ले बता। ए हरे डोकरा टूरा। अच्छा। ए हरे सरपंच के टूरी। अच्छा, अच्छा, अच्छा। मैं कुकरा धरे, ते धरे छुरी। या तब पैसा कर कोटवार। हमरा का करे बानी? फैसला कर। हाँ, कथे ना। बोला। करन दे, करन दे। ताजी। हाँ। मैं फैसला करहूँ? हाँ, हाँ। मोर फैसला चलथे ना कोटवार। समय समाप्त, वापस चलो। अइसन में नहीं बने। हाँ। इकर यहाँ सरपंच ला धर के लाथों, एक दू झन अउ सियान बस्ती के। ते जल्दी बुला के ला। फट से पकड़ के आ रहा हूँ तत्काल। या, अरे यार, का मतलब मोला ओतका दूर जाए से? हर एक बात फोन लगाथों, फट से पकड़ के आ जाही। ओकर नंबर तो मोला मुखागर याद हे। 61 62 63। हाँ, गंगा जल में नंबर। तोर चक्कर में डिलीट होगे का? 61 62 63 55 44। हेलो, हाँ, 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 हैं? आप मन जेन फोन लगाए हो, ओमन घर दुआर ले बाहिर हे। मुंदिहार के लगहू माई पीला सकलाए रही। अरे यार, तेकर ले कंपनी वाली टूरी मोर बिना रहाय नहीं। एक दिन में पांच घांव, छह घांव फोन लगाथे। हटा, मैं पैदल ही निकल जाहूं, कहां लगे। हरी, ये हरी। ओए, आय आदमी अस कोतवाल, कम से कम 10 बार होइस होही फोन लगात हंव, बिजी बतात हे तोर मोबाइल। बाई के फोन आ रहिस रे। त एक आध घंटा ल गोठियाबे गा। अरे मोर बाई नो हे न भाई। त काकर बाई हे? माइक वाला के बाई हे। हाँ, काकरो हे बाई, सब में जदर बदर गोठियात हे। अरे साढ़ू हे ना। अच्छा साढ़ू हे। हाँ, जीजा जीजा कहिके उंकर घर के लगात हे। अच्छा। अरे, ओए। तोर दाई कहाँ? घर में हवे। फट ले बला कला। तुरंत बलात हंव कोतवाल। ए दाई। ए, काय बेटा हरी? तोला कोतवाल ह बलात हे। का बात गा? अब का बात हे तेला मैं नहीं जानत हंव दाई। हाँ। जाए के बाद पता चलही वो। अरे चल जाबो त रे, काबर बलात हे कोतवाल ह, चल, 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 चल। आई। कोतवाल बाबू, पाँव परत हंव। त मैं का करत हंव? आई। अच्छा, खुश रहो, अच्छा रहो, जीवन भर बर्बाद रहो, ये नहीं बने रहो। ए, तुंहर टूरी कहाँ गे? आई बेटी, किरण के बात करथस या? हाँ। आई वो तो शिरडी गे हे या। काबर या? शिरडी काबर जाथे? साईं बाबा के दर्शन करे बा। शिरडी गे हे बाबा के दर्शन। अउ बाबा तक नहीं पहुंच पाइस। अचानक आधा बीच में बाबू प्रगट हो गे। तो टूरी बाबा तक नहीं पहुंचिस। हाँ। ओला बाबू मिल गे, ओकरे सन भाग गे। कोतवाल बाबू, त मोर, हमर बेटी कोनो इज्जत नहीं हे का? भागथे ते तुंहर इज्जत। का सबूत हे तोर करा? देखबे। चल, चल देखबे। चल। चल। हरी, ओए, चल बे। चल ना, बड़ धमका। ओ देख। आई, ये तो किरण असन दिखथे। कोचक के देख ना। देख दाई, देखो, देखो। बेटी किरण। हाँ माँ। त तें का कइसे करथस तैं? अइसने खड़े हों माँ। अइसने खड़े हों कथस? का कोतवाल बाबू कथे ते बात ह सही हरे या? हाँ माँ, सही। हाँ माँ, सही बात के दुख हे नहीं तो। यही दिन ला देखे तोला ती पढ़ाए हन, लिखाए हन, गली में चले के काबिल बना हन। तोर माँ बाप ला गली में चले के काबिल तो रखते। चल तू कहीं घर कोती। What is this लफड़ा? बीच गली में झन हो झगरा। ओतिक दिन ले समझाते त काबर भाग गे? भाग गे त दो कही कहाथे। वाह किरण वाह। अरे चार झन में नांग तोर माँ बाप ला सुनाथस, तोला छोटे से बड़े करे हों, पढ़ा लिखा दुनिया में चले के काबिल बनाए, लेकिन अब तोर माँ बाप ला दुनिया में चले के काबिल नहीं छोड़ते हैं। अरे गांव में कतिक मान सम्मान हे तोर माँ बाप के, वो मान सम्मान के पूरा मिट्टी में मिला देते हैं। लेकिन अभी वक्त है किरण, संभल जा, यही अवकाश है। क्या रखस रूप में रखता डियर मांस है। तें मोला किथस संभल जा, इस पे तेरी क्या औकात है? तू लड़के का ससुर, वो उनकी सास है। बात खत्म, फैसला फटाफट करो, करो। अब मोर घर फैसला मैं कैसे करूं जी, ए पटेल? हाँ। लेकिन आज के फैसला कर लीजिए। कैसे कहे? आज के फैसला कर लो कसम जी। काबर करी? याद करो दिन, जिस दिन मुझे ग्राम सभा में भयंकर जोर से धमकाया था। अरे दिन की बात ला छोड़ना जी। कैसे छोड़ेंगे, हमारा आत्मा छानी छानी हो गया। हाँ भैया, तोर बोले के दिन है जी। तोर हस्ती कतका ले यार पटेल, अब तो गांव के सियान जी, अब मोर घर के मोर से नहीं हो सकत, पर का तो यार। कोटवार, ओए। अबे कहाथे ते मान जाथों का को तो है ना? अरे अतका साल हो गे, हाँ। एक गांव में फैसला करत आत हों, तो आज के फैसला मैं तोर ऊपर सौंपत। त मोर बात ले समझ। पूछता बनी। अच्छा, ए डोकरा। ओए। बाबा। हाँ दादा, मैं राजी हूँ। बगल में स्टैंड हो जा। हाँ, हाँ। कैसे जी? हाँ कोटवार। जेन फैसला करूँ मंजूर हो का? हाँ, मैं मंजूर हूँ जी। त ये टूरी अउ टूरा के बर बिहाव कर देते। ये नहीं हो सकता कोटवार। काबर? काबर कि कुछ ऐसे बंधन होते हैं जो बिन बांधे बंध जाते हैं, जो बिन बांधे बंध जाते हैं, वो सारी उम्र तड़पाते हैं। त ते कौन से बंधन बंधे हस? मैं? हाँ? सात फेरे घूम के देखो, मेरे घर में आई है, घूंघट में मुखड़ा छुपा के मन ही मन शर्माई है। अच्छा, मने तुमन सात भांवर घूमे। तब जी। त ये टूरी अउ टूरा ले 21 भांवर घुमा देथों, बनही? नहीं हो सके ना? काबर? काबर कि दूसर जात के, मैं दूसर जात के हूँ। ते कौन से जात के हस? मैं हलबार हूँ जी। वाह रे। ये संसार, ये दुनिया में भगवान मात्र दू ठन जाति बनाए, स्त्री अउ पुरुष। ये एके झन ला हलबा बना दिस ले बता। ये तोर खानदान हे कोनो जगह? वैसन बात नहीं कोटवार, वो गरीब हे, मैं अमीर हूँ जी। हाँ, ये मन गरीब हे त मन निहारी गोटी ल खा के जियत हे। अउ ते ह अमीर त भात बासी नहीं खास, सोना चांदी ल बोजथस बोजर्रा। अइसने गरीब आदमी मन तोर जमीन जायदाद ल कमाही, थोड़ा संपत्ति पूंजी बढ़ गे त अमीर आदमी डींग मारबे डींगू। एकरे असन कोई पांच झन अउ हमर भड़भंग में सियान हो जाए नी, भगवान कसम पानी गिरे छोड़ दिही। तहन यही आघू चिल्लई, "पानी, पानी।" पानी नहीं गिरे इस पे, कागज में पोंछ, कोटवार बर छनी, तोर बेटी बर सोच। हांस ले कोटवार, हांस ले। इले तो कथे, पर घर घाला कल्लाद न बीड़ा, अरे बांच जाने पसु का पीड़ा। अरे तोर लोग लइका रहितिस ना, तब जानते कि लोग लइका के दर्द का होथे तेला। अरे का होइस हमर लोग लइका नहीं, बस्ती के नोनी बाबू ल अपन बेटी बेटा समझ के मया प्रेम करथन। तोर असन घमंडी नहीं रे घमंडा, जे छुट्टा, मोर आत्मा गरम हो गे वो। हाँ, ये बता, पंचायत के कतिक घोटाला करे हस? चेथी झन खजवाए पर बता। हाँ, 50 एक हजार होही। हाँ, तोर बर तो 2 रुपया हे। अच्छा, ये सचिव बाबू ल मालूम होही। ए बाबू। हाँ कोटवार। ये हमर पंचायत के घोटाला के बात सामने आथे, तोला कहाँ तक जानकारी हे? अब मोर जानकारी में तो लगभग 70,000 हो चुके हे। 70,000? हाँ। 20 ला अभी भी भसकात हे, ले बता। त कच्छी? हाँ। ओला कइसे ढंग के मेंटेनेंस करहूँ? अइसे बात करथस कोटवार। अरे भाई, जो करम करे हो जानही जी, मैं अपन काम ला पूरा कर डरे हों, मोला ओकर बारे में कोई बात के जानकारी नहीं हे। हाँ, अब तोर काम तो पूरा हो ही गे, तोला का जानकारी रही? मरना हे भगवान। ए पहला देखबे सरपंच पंचायत के घोटाला कर दिस, आगू डहर देखबे सचिव एकर टूरी ल घोटाला कर दिस। अउ लगभग एकर मेंटेनेंस होने पर हे, लेकिन एमन कब करही? आने वाला ग्राम सभा में पिलाहूँ। काबर? पंचायत के पैसा एकर बाप के पैसा नहीं, खइया बोझी। एक एक रुपया के हिसाब लेबो। भौजी। काय कोतवाल बाबू? आओ जी। हमर भारत सरकार हमर देश के महिला मन ला आगे बढ़ के 50% आरक्षण दे। हाँ। अउ हमर गांव में महिला सीट आइस त तोला पढ़े लिखे के सरपंच बनाए, त दस्तखतेच करे बनेस वो। अरे वइसन बात नहीं कोतवाल बाबू। हाँ। जब जब पंचायत में मीटिंग होय ना, मैं आ जाहूँ कहाँ, त किरण के बाबूजी का कहे जानथस, ते घर में रह, मीटिंग में मैं जात हूँ कहा या। देख भौजी, ते गांव के बैठक में जाते, ग्राम सभा में जाते, दाई महतारी मन 10 झन, पाँच झन तोर साथ में जातिस, हमर गांव के योजना के बारे में जानकारी मिलतिस। हाँ। निराश्रित पेंशन, वृद्धा पेंशन, माने कौन सी स्थिति के आदमी दिए जाथे, हर चीज के जानकारी हमर गांव महिला पुरुष ल होतिस, त हमर गांव के विकास कतका होतिस। हमर गांव के विकास ल देख के दूसर गांव वाला घला मने योजना तैयार करतिस। हाँ। धीरे धीरे छत्तीसगढ़ विकास के ओर चलही, लेकिन काम ल करबे तब। कोतवाल बाबू, हाँ। आज के बाद पंचायत के मीटिंग में, गांव के मीटिंग में मैं आ जाहूँ अउ मोर गांव के जम्मो दीदी भाई बहिनी मन ला लेगहूँ, शासन के योजना के जानकारी देवाहूँ, शासन से लाभ प्रदान करवाहूँ या। ते अपन पावर के फुल इस्तेमाल कर ना भाई। हाँ। हल्का फुल्का पावर एला दे, ताकि झोला अउ रजिस्टर ला धर सके। उपराहा नहीं देना हे। कइसे जी? हाँ कोटवार। कहीं बिचारे हो? अब कइसे करबो कोटवार? हाँ। लोग लइका के खुशी में हमू खुश हन जी। तब will पहले बोल देते, तोर पोल पट्टी ल काबर खोलते मैं। ये हरी। ओए। दू ठन हार के व्यवस्था। हार के व्यवस्था। हाँ। तुरंत लात हूँ। जल्दी ला। फट से लात हूँ। ए, ये। ये। ए, गुड्डी, आ। हाँ, कोतवाल चाचा। ये बताए, दोनों हार में तोला कौन सा हार पसंद हे? कोतवाल चाचा, हाँ। ये तो अनेकों प्रकार के फूल से मिलके बने हुए हार हे। मैं कैसे बताऊं, ये दोनों हार तो एक समान हे कोतवाल चाचा। ले देखे गा, लइका कर कतिक अक्कल अउ दिमाग आगे बिचारी। 15 महीना दिन सचिव सन घूमिस बपरी। एकर कहे के मतलब हे, संसार के दुनिया में अमीर गरीब अनेक प्रकार के आदमी रहिथे, लेकिन मानव जाति एक। खड़े खड़े देख भौकवा, लइका कुटिया कनी सियानी करत हस, हौस नहीं हे। ए गुडू, आ, तोर का नाम हे जी? रवि। जोर से बोल बे, खास नहीं। रवि। रवि। हाँ। भारी चालू हस रे गऊ। माँ कसम तोर बारे में सपना में नहीं सोचे रहे हूँ। हो जाथे, भगवान के लीला ताय न जी। सरासर तोर लीला हे बाबू। भारी लंबा हाथ मारे गऊ। अमीरियो अबे ओ, अमीरियो मा आबे ओ, देहूँ तोला चिन्हा कुकरी के। रवि, तोला नहीं देखों त मोर खाल भान पियल भाई राजा, मेरे माय डियर हस्बैंड, आज हमर बिहाव म भका भक बाजही बैंड। बन के दुल्हनिया एक तेरी घरिया, बन के दुल्हनिया मैं तोरी घर आहूँ, नवा जिनगी गा चोरो बोरो बिताबो। अरे ए, ए परा, ए टूरी टो, हाला धरो, अउ मंदिर डहर चलो, चलो, चलो। अरे जूता ला तो निकालो रे, प्यार करने वाला हो, प्यार करे के तरीका मालूम नहीं, प्यार करथो। हमसे पूछो, हम तुम्हारे से सीनियर हैं। हरी। फेर का होगे कोतवाल? हार ला लाने, महाराज कहाँ हे? महाराज नहीं हे। कहाँ गे? महाराज बाहर गे। त के घंटा ल बहिर बइठे बे? ओ, ओइसन वाला नी कहत हंव कोतवाल। हाँ। ओ हा दूसरा गांव में कथा पढ़े ल गे। त कइसे करबो? ए मंत्र ला लिख के मोला दे। हाँ। ए मंत्र ला तेहा पढ़। हाँ। चढ़ौतरी मोर। मने मोर में पैसा धरे के शक्ति नहीं हे। ना, बांट बिराज के धर लेबो। ले चल हटा। हे! का तुम्हार फुसुर फसार रे? थोड़ा बहुत सोशल डिस्टेंस के पालन कर सको। कोरोना हो जाही, मर जाहू रे रोगही रोगहा। झपाय परत हे नानजात मन हो। मोर मंत्र जइसे शुरू होही, वइसे डालना हे। हार ला जी, हार ला। पिछवा जाहू, तुम्हार जीवन में कष्टदायक ही पदोना म जवाबदारी नी लेंव मैं। बोल सियावर रामचंद्र की जय। आ गंगा राम 2 किलो आलू, चिंता राम 3 किलो गोंदली, पलटू के लहसुन। तो थोथना ला पलटू के लहसुन। ठिकाना से पढ़े के ला छोड़ दे हे, अब पलटू के लहसुन। आ त लिख के दे हस का रे? अरे ला पलट ना। जइसने धरा हो, इसने पढ़त। उल्टा पुल्टा धरा में बे। त पलटे नहीं सकस। अरे थुथी रे, अपन अपन पोजीशन में वापस हो जाओ। बोल रानी माई दाई की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। ओम भगवान विष्णु मंगलम गरुड़ पुंडरीकाक्ष समर्पयामि। ओम ग्राम देवता शीतला देवी समर्पयामि। ओम ग्राम देवता भूमिया डोकरा समर्पयामि। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके। शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते। चल हाथ डाली डाला हो जाओ। आज ले तुम डइकी डउका हो गेव। भगवान तुमला भला करे रे लइका हो। अपन अपन दाई ददा के प्रणाम करो, आशीर्वाद लो, सुखपूर्वक जिंदगी बिताओ। बेटा, खुश रहो। नाम कमाओ रे लइका हो। खुश रहो बेटी, खुश रहो। ये रिश्ता क्या कहलाता है? पवित्र रिश्ता। प्रतिज्ञा कर ले, ए घर से मरे निकलहूं, फेर जियत नहीं निकलों। हमेशा छोटी बहू के धर्म निभाबे, गुड़िया रानी बन के रहिबे, अउ सबसे मया प्रेम बना के रखबे, नागिन टाइप के डसना नहीं हे। अउ सबके पाँव परे त मैं तुंहर का बिगाड़ करे हों बेईमान हो। खुश रहो बेटी, बेटा मोर आशीर्वाद हे रे लइका हो, तुंहर 7 महीना में गुड्डू गुड्डी आ जाए, तुंहर गुड्डू मन पंडरा पंडरी आए। जाओ बेटा, बस्ती ल भोजन खिलाना हे, भोजन के प्रबंध करो। चौर दार नी होही त माई कोला ल मांग लूहू। डोकरा, ओए। इधर आओ। हाँ। समधी जोहार करो। का कहे? समधी जोहार करो। नहीं करों मैं। चार झन लइका हिता बाबे। अटियाहा डोकरा फोकट में बहू मिला, समधी जोहार नहीं करस। चल। देख समधी महाराज, ओती दिले जो भी झगड़ा हो तो हो रे भाई, आज के बाद झगड़ा नहीं हो समधी महाराज, मिलजुल के बोले जोहार भेंट कर। ला। झुल झुल के मिला। साहेब, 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 साहेब। ए, भौजी। काय कोतवाल बाबू? ते सोचत हस तेला मैं समझ गेंव। हाँ। अब का हे, तोर एक झन लइका। तय। समधिन भेंट करते हैं, कोई तोर विचार लगे हे। दुनिया के महतारी मन के विचार रथे या। हाँ, त इंकर घर डोकरी दाई तो मर गे। अब जल्दबाजी में कते परोसी ल बलाबो या। हाँ। एक काम करहू का? अई का काम हे तेमे या? डोकरा त हावे। हावे ताय। जो भी करना हे डोकरा सन कर डरहू। त हुआ या। पाँव परत हों समधी महाराज। साहेब, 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 साहेब। ये दे रे भाई। हाँ जी। एला का हो गे रे? कइसे लगा सियान? कइसे लुबलुब करथस बाबा? तोर ब्लूटूथ चालू हे का बाबा? काला बताओं कोतवाल, हैं? बात अइसन हे गा। कइसे गा? मोर बेटा के उमर 21 साल। हाँ। मोर बेटा के उमर 21 साल अउ बहू के उमर 19 से कम। हाँ। समधी ह कसनो रहय बियाह, समधिन हे बम। दाढ़ी में छपा के तले बम फम कथे बिया। चुप ना कोतवाल। ए बाबा, ओए। भारी मेहनत करे हों सियान। हो दादा। छट्ठी होही तहन बलाबे दादा। ओ हो हो। हाँ। अब्बड़ धुरिहा के गोठ ला सोचे हस कोतवाल। हाँ। तोला जरूर बुलाहूँ, नहीं भुलाहूँ तोला। त चलबो। हाँ, ले चलो। ले चलो। ले चलो। बोल रानी माई दाई की जय। बोल सियापति रामचंद्र की जय। खुदाई दादा हो। तो तेरी समर पंचायती राज के माध्यम से प्यार मोहब्बत के कुछ अंश आप मन के आगू में दिखाए के कोशिश करेन। एमा हमर से जेन जगह में गलती हो गिस होही, ओला अपन लइका समझ के बताए के प्रयास करें, ताकि वो जगह ला आप मन के आशीर्वाद से सुधार करे के आगे बढ़े के प्रयास करबो। आओ, गीत संगीत के आनंद लेबो, ओकर बाद एक बहुत ही पारिवारिक गमत के ओर चलबो, जेकर नाम हे प्यार के मंदिर के कहानी छेन ला आपके बीच परोसे के कोशिश करबो। अउ क्षमा चाहूँ, काबर हमर कार्यक्रम ह लगातार चलत हवे, मौसम घलो खराब हे, त गला मन थोड़ा सा भसिया गे हे, फिर भी कोशिश करबो आप ला अच्छा से अच्छा दिखाए के। अउ साउंड वाला भैया ला धन्यवाद देना चाहूँ, जे हमर आवाज ला आपके बीच परोसे के कोशिश करथे, एकर बर हमर नाचा परिवार के तरफ से सादर प्रणाम। आओ, गीत संगीत गाना बोल। बोल सियापति रामचंद्र की जय। अरे सुघर हे मोरे